अस्सलामुअलैकुम, गुड इवनिंग, वेलकम टू रंगन भरी शाम विद मी किरण मीर। कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? ठीकु आहियो? ख़ैरियत सां आहियो? मूंखे उमेद आहे त तव्हांजो वीकेंड तमामु सुठो गुज़रियो हूंदो। छो न गुज़रे भई, जॾहिं पाकिस्तान माशाअल्लाह फ़तह हासिल कई आहे ऐं जेको आहे असांजी अवाम पंहिंजी फ़ौज सां गॾु हुई, सभिनीनि जा जज़्बा भरपूर हुया ऐं सभिनीनि जा हौसला बुलंद हुया ऐं जॾहिं असांजो ईमान ई पंहिंजे रब ते आहे त पोइ कीअं फ़तह असांखे हासिल न थी सघे। हा, त जीअं त तव्हांखे ख़बर आहे त वीकेंड ते पहिरियां हिकिड़ो माहौल ॾाढो गरम लॻो पियो हुयो। उन खां पोइ वरी जॾहिं पाकिस्तान जवाबी हमिलो कयो त उन खां पोइ जेको आहे इंडिया खे नेठि गोॾा खुहणा पिया ऐं उन इहो ई चयो त भाई जान छॾायो असांजी हिननि पाकिस्तानियुनि मां, असां बस कईसीं। नेठि सीज़ फायर जो ऐलान थियो ऐं पाकिस्तान जी फ़तह थी ऐं असां पंहिंजी फ़ौज जा जेके चइजे त अहसानमंद आहियूं। रब्बिल आलमीन जो शुक्र आहे, अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह जो करम आहे। इंसान कुझु बि न आहे, पर अल्लाह जो जॾहिं हुकुम थिए थो त असांजा पंहिंजा बि हौसला बुलंद आहिनि। जॾहिं असां मैदान जंग में जॾहिं वञूं था त अल्लाहु अकबर जो हिकिड़ो नारो ऐं उन खां पोइ जॾहिं कलमो पढ़ी जॾहिं निकिरूं था त कफ़न जॾहिं सिर ते असांजे ॿधल आहे त पोइ असांखे कुझु नज़र नथो अचे सवाइ अल्लाह जे नाले जे, ऐं असांखे पंहिंजी धरती अमड़ खां सवाइ कुझु बि नज़र नथो अचे। त इलाही मुबारकूं पाकिस्तान जी अवाम खे ऐं तमामु घणियूं मुबारकूं पाक फ़ौज खे, जंहिं असांजी मदद कई। असांखे जेको आहे सुकून सां सुम्हण जे लाइ चयो वियो त तव्हां निंड्रू कयो, असां सरहद ते मौजूदु आहियूं। ऐं उन खां अलावा इहो बि ज़रूरु चवणु चाहींदसि त हालात कहिड़ा बि हुजनि, इंसान कीअं बि ज़िंदगी गुज़ारे थो, जॾहिं मुश्किल वक़्तु अचे थो न पोइ ख़बर पए थी त पाक आर्मी केॾी ज़रूरी आहे। इन ई करे मां तव्हांखे हमेशह चवंदी आहियां त हिकिड़े पासे जो न सोचींदा कयो, ताड़ी ॿिन्ही हथनि सां वॼंदी आहे। त जॾहिं बि तव्हां कोई बि फेसबुक ते या सोशल मीडिया ते कोई बि कॉमेंट कयो था त थोरो सोची सम्झी कंदा कयो। तव्हां पाक फ़ौज जे लाइ घटि वधि न ॻाल्हाईंदा कयो। इहा ई पाक फ़ौज आहे जेका तव्हांजे लाइ विढ़ी आहे। तव्हां सुकून सां निंड्रू कयूं आहिनि, तव्हां आराम सां पंहिंजे घर भातियुनि सां वेठा आहियो। सो पाक फ़ौज खे हमेशह एप्रिशिएट कंदा कयो, उन्हनि जो साथ ॾींदा कयो ऐं उन्हनि जे बारे में घटि वधि न ॻाल्हाईंदा कयो। इलाही अहिड़ा हिते माण्हू आहिनि जेके पंहिंजी पाक फ़ौज जे लाइ घटि वधि ॻाल्हाईंदा आहिनि ऐं उन्हनि खे पाक फ़ौज जेको आहे सबक़ बि सेखारियो आहे। ऐं कुझु त हाणे रीसेंट केसिस थिया आहिनि जिन सोशल मीडिया ते वेही करे घटि वधि बि ॻाल्हायो ऐं उन्हनि खे इहा ख़बर कोन हुई त हुननि खे ट्रेस करणु पाक फ़ौज जे लाइ मज़ाक़ कोन्हे, तमामु ईज़ी आहे। उन्हनि खे जेको आहे पकड़ियो बि वियो आहे, उन्हनि ते केस बि हलायो वियो आहे। त भाई तव्हां छो था उबतियूं सुबतियूं रिपोर्ट्स हलायो, उबता सुबता कॉमेंट्स कयो, उबता सुबता स्टेटस था हणो? त इन्हनि शयुनि खां तव्हां परहेज़ कयो। इहे तव्हांजी सिहत जे लाइ बि सही कोन्हे, इहा असांजे मुल्क जी सिहत जे लाइ बि सही कोन्हे को। त इन जे करे कॾहिं बि जेको आहे कननि धरनि ॻाल्हियुनि ते यकीन न कंदा कयो। जॾहिं अखियुनि सां ॾिसो था का शइ, उन खां पोइ ई कंहिं ॻाल्हि ते एतबार कंदा कयो। अदरवाइज़ मां त हमेशह चवंदी आहियां त हिकु कन खां ॿुधी ॿिए कन खां ॻाल्हि कढी छॾींदा कयो जंहिंमें को सचाई न हुजे। सो इलाही तव्हांखे ॿीहर मुबारकूं हुजनि। बसि हाणे दुआ इहा ई आहे त दुश्मन मुल्क चुप करे वेहे, माठि करे वेहे, पाण बि सुकून सां जीए, असांखे बि सुकून सां जीअण ॾिए। पर हा, जेकॾहिं ॿीहर हुन का हरकत कई त पाक फ़ौज असांजी जेको आहे हूअं ई ज़िंदाबाद आहे, पोइ बि ज़िंदाबाद आहे। ऐं असांखे सुतल न सम्झे, असांजी अवाम सुतल कोन्हे का, असांजी का मजबूरी कोन्हे का, असांजी माठि खे मजबूरी न सम्झो वञे। मुंहिंजो पैगाम इहो ई आहे। उन खां अलावा कल्ह जेको आहे 11 में ऐं मदर्स डे हुयो। सो ज़ाहिर आहे हूअं त अक्सर असां पंहिंजा प्रोग्राम्स कंदा आहियूं, पर हिननि शयुनि जे करे असां हिन भेरा पंहिंजो प्रोग्राम न करे सघियासीं। वरी आचर बि हुयो। माउ, छा लिखां माउ जे लाइ, मूं वटि त लफ़्ज़ ई कोन्हनि। माउ हिकु ख़ूबसूरत तोहफ़ो आहे असांजे लाइ, अल्लाह जी तरफ़ां हिकु ख़ूबसूरत तरीन तोहफ़ो, जंहिंखे मां चवां थी त उन जे लाइ कुझु लिखणु वेहिजे त असांजा लफ़्ज़ साथ कोन ॾींदा, असांजा लफ़्ज़ खुटी पवंदा।
मुंहिंजा त लफ़्ज़ खुटी पवंदा आहिनि, मां न ॻाल्हाए सघंदी आहियां। माउ मुंहिंजी बहितरीनु दोस्त आहे, माउ मुंहिंजी बहितरीनु हमराज़ आहे, माउ मुंहिंजी बहितरीनु माउ आहे। अल्लाह साईं हर माउ खे पंहिंजे हिफ़्ज़ो अमान में रखे, उनखे सिहत ऐं तंदुरुस्ती वारी ज़िंदगी अता करे। माउ जो हिकिड़ो ॾींहुं न हूंदो आहे, माउ जो हर ॾींहुं हूंदो आहे। माउ जे पेरनि हेठां अल्लाह साईं जन्नत रखी आहे, उनजी क़दुरु कयो, उनजो एहतराम कयो। हू जेकॾहिं तव्हांजे किचन में बीठी आहे, तव्हांजे घर जी रौनक आहे माउ। तव्हां घर में जॾहिं अंदरि वञो था, तव्हां जॾहिं माउ खे नथा ॾिसो त तव्हांजो जेको दिलि आहे न, उहो ॼण अजीब थी थो वञे त अम्मी काॾे वई, अम्मी नज़र नथी अचे। असां अंदरि वेंदा आहियूं, असां कंहिंखे बि कोन सॾींदा आहियूं, असां अम्मी कंदा आहियूं, अम्मी किथे आहे। अम्मी जो जॾहिं जी ईंदो आहे न त दिलि खे सुकून मिलंदो आहे त हा ख़ैरियत सां आहे, ठीकु आहे, वेठी आहे, इते ई आहे। त इहा रौनक आहे असांजे घर जी, माउ पीउ स्पेशली, सिर्फ़ु माउ न, माउ पीउ ॿई घर जी रौनक आहिनि। असां घणो करे त जन्नत खटण जे लाइ माउ खे जेको आहे ख़ुशि रखंदा आहियूं, पर इहा ताक़ीद बि कंदसि त उन जन्नत जो जेको दरवाज़ो आहे उहो पीउ बि आहे। उनजी महिनत, उनजी मज़दूरी, उनजी जद्दोजहद खे बि तव्हां ॾिसो, उनखे नज़रअंदाज़ न कयो। घणो करे असांजे मुआशिरे में पीउ खे नज़रअंदाज़ कयो वेंदो आहे। पीउ खे चयो वेंदो आहे त तूं असांजे लाइ छा कयो आहे, पर पीउ छा नथो करे। पीउ सुबुह खां निकिरे थो, राति जो घर थो अचे, उनखां कोई इहो पुछंदो आहे त बाबा तव्हांजो सॼो ॾींहुं किथे गुज़रियो, तव्हां मानी खाधी, तव्हां पाणी पीतो या न पीतो, तव्हां थोरी रेस्ट कई या न कई। इहे घणियूं ई शयूं आहिनि असांजे मुआशिरे में जेके ट्रोल कंदियूं आहिनि, जेके तकलीफ़ ॾींदियूं आहिनि। माउ जेकॾहिं सॼो ॾींहुं किचन में बीठी आहे त उनखे तव्हां नौकर न सम्झो, उनखे तव्हां छिड़ब न ॾियो, उनखे तव्हां जेको आहे घटि वधि न ॻाल्हायो, उन सां कावड़ न कयो। माउ खे थोरो रेस्ट बि ॾियो। माउ खे जेकॾहिं तव्हां सॼो ॾींहुं किचन में बीहारे वेठा आहियो, पाण एसी वारे कमरे में वेठा आहियो, त उहा गर्मी में तपंदी उस में तव्हांजे लाइ मानी बि पचाए थी। हर कंहिंखे अल्लाह साईं घर नसीब बि नथो करे। इलाही माइरूं अहिड़ियूं आहिनि जेके छतनि खां बग़ैर बि वेठियूं आहिनि, जेके तव्हांजे लाइ देॻड़ा थियूं पचाइनि पियूं, तव्हांजे लाइ मानियूं थियूं पचाइनि पियूं त मुंहिंजो पुटु या मुंहिंजी धीउ XYZ कोई बि बुखियो न वञे। हो पाण बुख ते रहंदी पर तव्हांजो पेट भरींदी। सो माउ पीउ जो क़दुरु तमामु ज़रूरी आहे। अॼु जे दौर में माउ पीउ इलाही बहितरीनु दोस्त आहे तव्हांजो। तव्हां दोस्तनि खे विसारे छॾियो, तव्हां हर रिश्ते खे विसारे छॾियो, तव्हां माउ पीउ खे नेग्लेक्ट नथा करे सघो। ऐं जेकॾहिं कयो था त तव्हां बदकिस्मत आहियो। जेकॾहिं तव्हां माउ पीउ जी इज़त नथा कयो, माउ पीउ जो एहतराम नथा कयो, उन्हनि जो ख़्यालु नथा रखो, उन्हनि जी क़दुरु नथा कयो, त मां सम्झां थी त तव्हां खां वधीक बदकिस्मत कोई कोन्हे। मां चवंदी आहियां त जंहिं घर में माउ पीउ कोन्हे उहो घर क़ब्रिस्तान आहे। माउ पीउ जी आवाज़, पीउ जो कड़को, हिकिड़ो आवाज़, हिकिड़ी रड़, तव्हां छा था सम्झो पिया त छा आवाज़ आहे बाबा जी। उहो मां चवां थी त पीउ जो जेको जूतो आहे न, उहो जेकॾहिं दर जे ॿाहिरि पियो आहे न त उनजो बि वॾो रोब आहे। ऐं माउ जो घर जे अंदरि जेको हिकिड़ो अहसासु चइजे, हिकिड़ो तसवुरु चइजे, उहो ख़ूबसूरत आहे। असांखे जॾहिं तकलीफ़ थींदी आहे, असांखे जॾहिं बुख़ारु थींदो आहे, असां भेण न चवंदा आहियूं, असां भाउ न चवंदा आहियूं, असां अम्मी चवंदा आहियूं। अम्मी, अम्मा किथे आहे, अम्मी किथे आहे। तबियत ख़राबु थींदी आहे, कुझु बि थींदो आहे, असां बाबा चवंदा आहियूं। असां ॿिए कंहिं रिश्ते खे कोन सॾींदा आहियूं। माउ पीउ ई कमु ईंदा आहिनि। आख़िरी वक़्त ताईं तव्हांखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु माउ पीउ ई कमु ईंदा आहिनि। कोई रिश्तो तव्हांखे कमु न ईंदो। हर रिश्तो मतलबी आहे। सिर्फ़ु माउ पीउ ई आहिनि जेको असलु सचो रिश्तो आहे, जेको तव्हांजे मरण घड़ीअ ताईं तव्हां सां गॾु हलंदो। भले हू दुनिया में हुजनि या न हुजनि, तव्हांखे हू हमेशह दुआ कंदा आहिनि, हमेशह दुआ कंदा आहिनि। मुंहिंजी माउ मुंहिंजी दोस्त बि आहे, मुंहिंजी माउ मुंहिंजो पीउ बि आहे। छो त मुंहिंजो बाबा कोन्हे त मुंहिंजी माउ पीउ, मुंहिंजी दोस्त, मुंहिंजी हमराज़ सभु मुंहिंजी माउ आहे। सो ईअं ई अल्लाह साईं हर कंहिंजी माउ खे सिहत ऐं तंदुरुस्ती वारी ज़िंदगी अता करे। जंहिंजी माइरूं हयात आहिनि, ख़ुदारा उन्हनि जो क़दुरु कयो, उन्हनि जो अहसासु कयो ऐं उन्हनि खे जेको आहे हमेशह
मुस्कुराईंदा रहंदा कयो ऐं उन्हनि खे इहो बि ज़रूरु अहसासु ॾियारींदा कयो त अम्मी तव्हांजो हिकिड़ो ॾींहुं न आहे, तव्हांजो हर ॾींहुं ई आहे। ऐं जंहिंजा वालिदैन हिन दुनिया में न आहिनि, अलाह साईं उन्हनि जी मग़फ़िरत करे, उन्हनि जा दर्जात बुलंद करे। सो इहे त थियूं काल्होकियूं ॻाल्हियूं। ऐं अॼु 12 मई, अॼु पूरी दुनिया में नर्सिस जो आलमी ॾिहाड़ो मल्हाइजी रहियो आहे। हिन ॾींहुं मल्हाइण जो मक़सदु नर्सिस जो अज़ीम कमु आहे, जंहिंखे असां ख़िराज तहसीन बि पेश था कयूं पिया। नर्सिस अस्पताल में जंगी ऐं हंगामी हालतुनि में पंहिंजूं पेशावराना सलाहियतूं पेश करण में अॻियां हूंदियूं आहिनि। नर्स खे अक्सर सिस्टर यानी भेण बि सॾियो वेंदो आहे। तव्हां ॾिसो, असां जॾहिं हॉस्पिटल में ख़ुदा न ख़ास्ता जॾहिं कोई एडमिट थो थिए, असां पाण था थियूं या कोई ॿियो असांजो घर भाती थो थिए, त असां सां गॾु उन वक़्तु सिस्टर ई हूंदी आहे, नर्स जेका हूंदी आहे उहा तव्हांजो ख़्यालु पंहिंजी माउ वांगुरु ई रखंदी आहे। तव्हांखे जेको आहे कपिड़ा बि चेंज कराईंदी, तव्हांखे मानी बि ॾींदी, तव्हांखे साफ़ सफ़ाई बि कंदी। वरी ख़ुदा न ख़ास्ता जेकॾहिं कोई बुज़ुर्ग आहे, कोई पैम्पर आहे, अडल्ट पैम्पर्स जंहिंखे पाराइबो आहे, त हू अची पैम्पर्स बि चेंज कंदियूं आहिनि वॾनि जा। त हू अहिड़े तरीक़े सां तव्हांजो ख़्यालु रखंदियूं आहिनि जीअं हू अमड़ आहे। ऐं वाक़ई भेण त मां चवंदी आहियां उन्हनि खे सॼो वेंदो आहे, पर उन्हनि खे माउ जो दर्जो बि ॾिजे, छो त हू वाक़ई माहिरुनि वारो कमु कनि थियूं। ऐं इहो हर कंहिंजे वस जी ॻाल्हि कोन्हे त इहो हर कोई कमु करे सघे। इहो ॾाढो ॾुखियो कमु आहे ऐं इहो कमु सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु उहो ई करे सघे थो जंहिंखे इंसानियत हुजे उन जे दिलि में, ऐं हू इंसानियत खे सुञाणींदो हुजे। उन खां अलावा अॼु खां 18 साल अॻु 12 मई यानी 2007 ते इन वक़्त जी चीफ जस्टिस इफ़्तिख़ार चौधरी जे कराची वारे दौरे खे रोकण लाइ कुझु शरपसंद विॻोड़ कया, जंहिंजे नतीजे में 40 खां वधीक बेगुनाह शहरी अजल जो शिकार थी विया। इंसाफ़ अञा ताईं नाहे थी सघियो। सो इन जे हवाले सां मां कुझु बि कोन चवंदसि, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु या तव्हां ताईं मूंखे न्यूज़ पहुचाइणी ही। इंसाफ़ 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 अलाह कंदो, कंहिं न कंहिं ॾींहुं मिलंदो। सो इन खां अलावा असां पंहिंजे प्रोग्राम जो स्टार्ट करे ई चुका आहियूं ऐं अॼु असां सां गॾु जेको आहे नूर अहमद मेमण साहब हिते मौजूदु आहिनि, चेयरमैन ऑफ सिंधिक अकेडमी, एक्टिविस्ट बि आहिनि, राइटर बि आहिनि ऐं 30 किताब लिखी बि चुका आहिनि। उन्हनि खे भली कार कंदासीं। उन खां अलावा डॉक्टर फराह ख़ान असां सां गॾु स्टूडियो में मौजूदु आहिनि, जेकी RJ आहिनि FM 93 ते रेडियो पाकिस्तान, ऐं उन खां अलावा होम्योपैथिक जूं डॉक्टर भी आहिनि। सभिनीनि खे भली कार कंदासीं। अस्सलाम वालेकुम। कैसी हैं डॉक्टर फराह? ठीक हूँ। प्यारी लग रही है। थैंक यू। अस्सलाम वालेकुम बाकी आयो? वालेकुम अस्सलाम। ठीक आयो? मेहरबानी, अल्लाह जैसा। डॉक्टर फराह, आपसे मैं पूछना चाहूँगी, कल मदर्स डे था, क्या किया आपने? बहुत अच्छा लगा। कल जब बच्चे आए मेरे घर, मेरे लिए गिफ्ट लेकर आए, तो फिर मैंने फ़ौरन केक काटा और जो बच्चों ने मुझे प्यार दिया और जो मैंने उनको दुआएं दी, और फिर मुझे अपनी अम्मी याद आ गई। है। और मेरी आंखों में आंसू आ गए कि कभी मैं भी अपनी अम्मी के लिए इसी तरह गिफ्ट लेके जाती थी और अम्मी की दुआएं लेती थी, और आज जो कुछ भी उन्हीं की दुआओं की वजह से। माशाल्लाह, माशाल्लाह। और यह है कि बहुत अच्छा दिन गुजरा माशाल्लाह। हमारे बच्चों के बच्चे, हाँ। उन्होंने भी मुझे बहुत अप्रिशिएट किया। माशाल्लाह। माँ होने का जो एहसास होता है ना, वो सिर्फ एक माँ ही समझ सकती है। बिल्कुल। तो वो एहसास कैसा लगता है आपको? बहुत प्यारा एहसास, एक ठंडी हवा का झोंका, बहुत खूबसूरत खुशबू जो हमेशा महकती रहती है। ये तो माँ ही बता सकती है कि अपने बच्चों के लिए वो किस तरह दुआ करती है, किस तरह अपनी बेटियों के लिए, बच्चों लड़कों के लिए, ये नहीं कि सिर्फ बेटियाँ, बेटे के लिए भी, चाहे बच्चे किस तरह भी मतलब कभी गुस्से में भी बात कर लेते हैं, लेकिन माँ जो होती है वो मुस्कुरा के ही उनको जवाब देती है, क्योंकि माँ कभी अपने बच्चे के लिए कभी बुरा सोच ही नहीं सकती। और माँ वो है जो अपने आप को दुख में डालकर अपने बच्चों के लिए सुख पैदा करती है। सही बात है। और हम भी जब माँ बने तो हमें भी इस बात का हुआ कि हाँ, हमारी माँ हमारे लिए इस तरह तगदो करती थी। लेकिन मैं समझती हूँ कि जो हमारी मदर्स हैं, जो हमारी माएँ हैं, हम आज भी वैसी माएँ नहीं हैं, मुझे ऐसा लगता है। जो हमारी माँओं ने कुर्बानियाँ दी, जो हमारी माँओं ने हमारे लिए एक मोहब्बत का जज्बा रखा है, जो हमारे लिए जो कुछ भी किया है, मैं समझती हूँ कि आज हम वैसी मदर्स नहीं हैं।
मैं समझती हूँ मैंने तो अपनी तरफ से कोई ऐसा मेरे अंदर तो है ही नहीं कि मैंने अपने बच्चों को कहीं पीछे रखा हो। जो भी मैंने भी बहुत कुर्बानियाँ दी बच्चों के लिए और अल्हम्दुलिल्लाह आज मैं बहुत मुतमिन हूँ माशाल्लाह। तो अच्छी मुझे बात कोई इस बात का एहसास नहीं। अभी भी जब भी कोई बच्चा मुझे बुलाए तो समझो मैं ऑन कॉल रहती हूँ। सही जहाँ भी बुलाया मैं पहुँची हूँ। उनको कोई प्रॉब्लम है उनकी दूर की है। सही। इससे मुझे बहुत खुशी मिलती है। ज़बरदस्त माशाल्लाह बहुत अच्छी बात है। सर तव्हां छा चवणु चाहींदव मदर्स डे जे हवाले सां? मां जो आलमी दिहाड़ो कल्ह मल्हाइजी रहियो हुयो। माउ जो रुतबो जेको आहे उन सां को बरमेचे कोन थो सघे ऐं माण्हू हिकिड़ो ख़ुदा जी तरफ़ां वॾी नेमत आहिनि। बेशक क़ुर शरीफ़ में ॿुधायल आहे त असां तव्हांजे लाइ नसब ऐं सेहरा यानी रिश्तेदारियूं जेके आहिनि उहे जोड़ियूं आहिनि ऐं इन्हनि रिश्तेदारियुनि में इन्हनि रिश्तनि में वॾो रिश्तो जेको आहे उहो माउ ऐं औलाद जो आहे। सही। ऐं माउ जेको आहे उनजी अज़मत इन जे करे जेका आहे उहा सॼी दुनिया में मञी वञे थी सभिनी मज़हबनि में सॼी इंसानियत वटि त माउ जेको आहे उहो माउ बणजण खां पोइ पंहिंजे लाइ जीअणु छॾे ॾींदी आहे। उनजो कुल्ली जीअणु जेको आहे होली सोली जीअणु जेको आहे उहो पंहिंजे औलाद जे लाइ हूंदो आहे। उन्हनि जे आराम उन्हनि जी पालना परवरिश उन्हनि जा मैनर्स वैल्यूज़ वरी उन्हनि जे तइलीम जो फ़िक्र उन जी सिहत जो फ़िक्र खाधे पीते जो फ़िक्र इहे सभु शयूं जेके आहिनि उहो हिकिड़ो रिश्तो कीअं थो सर अंजाम ॾे इहो हिकिड़ो मैरेकिल आहे। ऐं सभ खां वॾी जेका तारीफ़ आहे हिन में ख़ुदा जे ज़ात जी आहे। बेशक जंहिं माउ जे अंदरि जेके आहिनि उहे सभु पोटेंशियल्स जेके आहिनि इहे सभु इस्तेदाद जेके आहिनि उहे कूटा कूट भरे छॾिया आहिनि। इहे भरे छॾिया आहिनि सही। ऐं उहे जिबलती तौर ते एॾा सगारा ऐं ताक़तवर आहिनि जो मां इंसान जी माउ जेका आहे उहा त पंहिंजी जाइ ते पर हैवान जी माउ जेका पंहिंजे बचे जे लाइ जेका उनजी वाबिस्तगी आहे पंहिंजे बचनि सां जेका कमिटमेंट आहे ऐं जेका रहम आहे मुहबत आहे तवजो आहे उहो हैरतनाक आहे। ऐं अॼु जो दौरु जेको आहे उहो त जेको आहे उहो मीडिया जो दौरु आहे ऐं हिन दौर में मीडिया जी दौर में नेशनल जियोग्राफिक्स जे ज़रिए या ॿियनि ज़रियनि सां ख़ुदि जानवरनि में उहो माउ जो पंहिंजे बचनि सां रिश्ते जो अहिड़ा शानदार नमूना था जो अचनि जो इंसानु हैरत थो करे त ख़ुदा जेको आहे ख़ुदा क़ुर शरीफ़ में चयो आहे त ख़ुदा जेको आहे उहो सिर्फ़ु तख़लीक़ करे छॾे न ॾिनो आहे। अल्लज़ी ख़लक़ फसवा उन तख़लीक़ कयो आहे ऐं पोइ संवारियो अथई। वाह वाह ॿुधो अथई। वरी फसवा खां पोइ आहे वल्लज़ी क़दर फहदा उन में उन जी तक़दीर उन जा कानून उन जा जेके आहिनि हैबिट्स उन जा इक़दार उहे भरिया अथई। फहदा पोइ वरी उन्हनि जे लाइ हिदायत जो बंदोबस्तु कयो अथई त हिदायत जेको आहे उहा जिबली तौर ते इहो आख़िरी कमु आहे जेको कयो वियो आहे सॼी मख़लूक़ में हैवाननि में बि इंसाननि में बि। माखीअ जी मख जेको आहे उहा ॾिसो त कहिड़ो कमु थी करे पई। माखीअ जे मख जा करिश्मा ऐं उन जूं सरगर्मियूं ऐं उन जो माखी ठाहिणो ऐं उन जी इज्तिमाहियत उन्हनि जो कुझु मखियुनि जो पहिरो ॾियणु कुझु मखियुनि जो गुलनि तां जेको आहे उहो खणी अचणु वरी कुझु मखियुनि जो पहिरेदार थी बीहणु त का माखी भुल में को ज़हरीलो मादो त खणी नथी अचे ऐं जेकॾहिं का माखी ज़हरीलो मादो खणी आई त फ़ौरन उनखे उहे जेके गार्डन्स आहिनि जेके पहिरेदार माखियूं आहिनि उहे उनखे मारे थियूं छॾनि पियूं उनखे हटाए थियूं छॾनि पियूं त इहो ज़हरीलो मादो न अचे। त हाणे इहो सॼो जेको सिस्टम आहे निज़ाम इहो ख़लकणहार जी एॾी शानदार ख़लकणहारी आहे ऐं उनजे हिदायत जो एॾो शानदार जेको आहे उहो इहो निज़ाम आहे जो इंसान खे हैरत थी थिए अचे। त हाणे जीअं ॿिए मख़लूक में जॾहिं इन हद ताईं कयो अथई त तव्हां अंदाज़ो कयो त इंसान जेको अशरफुल मख़लूक़ात आहे उन में इन हिदायत जो इन मैनर्स जो इन तक़दीर जो इन सूद संवार जो केॾो आला शानदार बंदोबस्तु ऐं माउ जेको आहे उहो हिकिड़ी पंहिंजे ममता में उन जे कुदरत जे इन जे सभिनी शाहकारनि खे कुदरत जे सभिनी इन नेमतुनि खे इज़ारींदी आहे। ऐं उहा असां ॾिसंदा बिल्कुलु ईअं ई आहे। असांजे घर में कार पोर्च में अम्मी वटि शर्नेल लॻियल आहे कार पोर्च में उन में थोरो गैप आहे त उते झिरकिन पंहिंजो आखेरो ठाहियो आहे
ऐं मां जॾहिं उहो ॾिठो त मां अम्मी खे चयो, मां चयो अम्मी हिननि झिड़कियुनि पंहिंजो आखेरो ठाहियो आहे त हिनखे हटाइजो न। ऐं मासी वासी या छा कंहिंखे चइजो त अम्मी जो चरी थी आई छा, हिनखे कीअं हटाईंदासीं जेसीं ताईं हुनजा बच्चा पाण न उॾनि। तव्हां यकीन कयो हिकिड़े ॾींहुं मां वेठी हुअमि, मां रुॻो ईअं मथे ॾिसां पई त झिड़की अचे पई वञे पई, अचे पई वञे पई, उहो पंहिंजे बच्चनि खे दाणो पई खाराए। ठीकु आहे। ऐं उन खां पोइ वरी हुनखे अलाए छा थियो जो जेको हुनजो ॿियो जेको हुनजो पार्टनर जेको हुयो मेल, उनखे कुझु शायदि पंहिंजी ॿोली में चयईं, वरी उहो वञे वरी पंहिंजे बच्चनि खे दाणो ॾिए ऐं पाण वञी हेतिरी सन्यूं सन्यूं जेके न इहे काठियूं किथां खणी पई अचे ऐं अची घर खे मज़बूत पई करे। मां चयो हुनखे एॾो डपु आहे जो ख़ुदा न ख़्वास्ता मुंहिंजे बच्चनि में कोई हथु विझे ऐं मुंहिंजा ॿार कोई मूंखां फुरे या हिन घर खे कोई ड्राहे। सो इन जे करे माउ जो जेको रुतबो आहे ऐं जेको माउ जो शान आहे उहो बुलंद आहे, बुलंद तरीन आहे। हू पंहिंजे बच्चनि खे हमेशह प्रोटेक्ट कंदी आहे। माउ पीउ हमेशह पंहिंजे ॿारनि खे प्रोटेक्ट कंदा आहिनि ऐं असांजो फ़र्ज़ु आहे जॾहिं माउ पीउ पोढ़ा था थियनि त असां उन्हनि खे प्रोटेक्ट कयूं, असां उन्हनि खे जेको आहे उहे सभु फैसिलिटीज़ ॾियूं जेके नंढे हूंदे उन्हनि असांखे फैसिलिटीज़ ॾिनियूं। हाणे असांजो फ़र्ज़ु आहे जो असां पंहिंजे माउ पीउ खे उन ई तरह सां रखूं जीअं माउ पीउ असांखे नंढे हूंदे रखियो हुयो, ॿारनि वांगुरु रखियो हुयो। ऐं हाणे असांजा माउ पीउ उन स्टेज ते उन एज में अची विया आहिनि जो हू ॿार थी विया आहिनि। हाणे असांखे उन्हनि जी उअं ई परवरिश करणी आहे। मां त चवंदी आहियां त असांखे जेको बि मिलंदो आहे पंहिंजे माउ पीउ जे नसीब सां मिलंदो आहे। त यकीन कयो, ख़ुदा गवाह आहे इन ॻाल्हि जो। मां पंहिंजी माउ खे चवंदी आहियां मूंखे जेको बि रिस्क मिले थो मूंखे पंहिंजी माउ जे नसीब सां मिले थो। मां जेकॾहिं ख़ुदा न ख़ास्ता ज़ाहिर आहे माउ धीउ में दोस्तियूं बि हूंदियूं आहिनि, जहिड़ा बि थींदा आहिनि, विढ़ंदा बि आहियूं, ठहंदा बि आहियूं। त जंहिं ॾींहुं नाराज़गी थींदी आहे न, मूंखे ईअं लॻंदो आहे त अलाह सां मुंहिंजो रिस्क बंदि करे छॾियो। यकीन कयो, अॼु मां ऑनियर इहा ॻाल्हि थी कयां पई, मूंखे ईअं लॻंदो आहे त अलाह सां मुंहिंजो रिस्क बंदि करे छॾियो। मां परेशान थी वेंदी आहियां। पोइ मां जॾहिं अम्मी खे सॉरी कंदी आहियां, भाकुर पाईंदी अथमांसि, प्यारु कंदी अथमांसि, पोइ ॼण मूंखे ईअं लॻंदो आहे त मुंहिंजा सभु दरवाज़ा खुली विया आहिनि। मतलब ये नेचुरल है, आप आजमाओ इस चीज को, आप आजमाओ, ये हकीकत बात है। तो माउ पीउ खे जेको आहे न तंग न कयो, उन्हनि खे सुकून सां रहण ॾियो, उन्हनि जी ख़िदमत कयो, जेतिरी थी सघेव थी उन जी ख़िदमत कयो। सो सर, अॼुकल्ह जे तालीमी निज़ाम बाबति तव्हांजो छा ख़्यालु आहे? थोरो इन तरफ़ बि अचूं, छो जो असांजो तालीमी निज़ाम जेको आहे न ॾाढो ख़राबु आहे। तालीम जी जेका सिंध में सूरत हाल आहे उहा त हाणे सभिनी खे मालूम आहे। हिकिड़ी बुनियादी शइ जेका आहे उहा आहे असांजो अलामा आया काज़ी सिंध जो तमामु वॾो आलिम, सिंध जो तमामु वॾो ॾाहो, सिंध यूनिवर्सिटीअ जो पायोनियर, जाम छोरे वारी सिंध यूनिवर्सिटी हुनजो पायोनियर। त अलाह ताला उनखे हिकिड़ो वॾो हिकिड़ो ॾाहो ऐं फिलासफ़र ऐं हिकिड़ो आलिम जेको आहे उहो बणायो हो। उनजो मुतालियो, उनजो मुशाहिदो न सिर्फ़ु सिंध जे पस मंज़र में, पर हू यूरोप में पढ़ियो, इन जे करे उहो मग़रिबी इल्म फ़लसफ़ो उन्हनि जो बि भंडार हुयो। सर, इते जेकर इजाज़त ॾियो मां ब्रेक वठां, उन खां पोइ हिन ॻाल्हि खे कंटिन्यू कयूं। थैंक यू सर। जी व्यूअर्स, वक़्तु आहे ब्रेक जो, काॾे न वञिजो, जल्दी हाज़िर था थियूं। तव्हांखे भलीकार कंदासीं रंगन भरी शाम में। तव्हां बि असांजे प्रोग्राम में शामिल थी सघो था, असांखे कॉल करे सघो था। जी सर, जीअं ब्रेक खां पहिरियां ॻाल्हि थी रही तालीमी निज़ाम जे हवाले सां, त उन ई अलामा आया काज़ी चवंदो त जेको लफ़्ज़ एजुकेशन आहे उहो लफ़्ज़ एजुकेशन ॿिनि शयुनि जो मुरकब आहे। हिकिड़ो तालीम जेका मकतब जी आहे, ॿियो तरबियत। जिते जिते इहे ॿई मक़सद हासिल कया विया आहिनि त उते तालीम पंहिंजा मक़सद ॾिना आहिनि। जेकॾहिं सिर्फ़ु मकतब ऐं तरबियत न आहे
जेकॾहिं माण्हुनि खे सिर्फ़ु अखरनि जी शनासी ॾियणी आहे ऐं उन में तरबियती निज़ाम तव्हांजे तइलीमी निज़ाम जो कमज़ोर आहे त तव्हां भला इंसान नथा पैदा करे सघो। सही। भला इंसान जेके आहिनि सुठनि क़दुरनि जा, सुठनि वैल्यूज़ जा, सुठनि हैबिट्स जा, सुठे इस्तेदाद जा, सुठी महिनत जा जेकॾहिं तव्हां इंसान पैदा नथा करे सघो तरबियती निज़ाम सां त सिर्फ़ु जेको आहे उहो अखरनि जी शनास जा माण्हू उहे पैदा थींदा, उहे रोबोटिक सर्विसिस सोसाइटीअ जे लाइ ॾींदा। आला इंसानी सोसाइटियूं जेके आहिनि, आला इंसानी सलाहियतूं, आला इंसानी क़ाबिलियतूं, आला इंसानी महारतूं, उहो सोसाइटीअ खे अर्पे न सघंदा। इहो असांजो वॾो अलमियो आहे त असांजे निज़ाम में तरबियती निज़ाम जी खोट आहे। सही। असां वटि जेको आहे उहो तरबियत जो जेको ॿार जो तरबियत आहे, माउ जी गोद जेको आहे उहो पहिरीं तरबियत आहे, पहिरियों स्कूल आहे, पहिरीं तरबियत गाह आहे। ऐं ॿार खे उतां माउ खां ई जेके आहिनि उहे मैनर्स ऐं इक़दार जेके आहिनि उहे ॿारु उतां थो सिखे पियो। पर असां वटि हाणे जेका सूरत हाल आहे, जेका शहरी गहमा गहमी आहे या जेके ख़ुदि ॿाराड़ीअ में औरत जे मथां जेके प्रेशर आहिनि असांजे सोसाइटीअ में, कुझु जहालतुनि जा, कुझु नाइंसाफ़ियुनि जा ऐं जेको माण्हुनि जा रवैया आहिनि उन्हनि जा, उनजे करे औरत उहो रोल जेको पहिरें मकतब वारो अदा कंदी उहो बि पूरो कोन थो थिए पियो। हाणे ॿारु हिते शहरी ज़िंदगीअ में इहो आहे त 2.5 सालनि में उनखे जेको आहे उहो नर्सरी में या प्री नर्सरी क्लासिस में विझो। हालांकि इहा उमिरि जेका आहे इहा मुकमिल अमड़ जे गोद जी आहे। 3.5 सालनि ताईं ॿारु जेको आहे उहो अमड़ जे गोद जे तरबियती निज़ाम खां ॿाहिरि निकिरणो न खपे। 3.5 खां 4 सालनि ताईं। हाणे जापान वारनि उन्हनि जो मुतबादिल जेको आहे उहो कढियो आहे त जेकॾहिं अमड़ जे गोद मां ॿाहिरि निकिरे थो पियो त हू पंहिंजे स्कूलनि में पहिरियां जेके हुननि जा क्लासिस आहिनि उते लिखणु पढ़णु बिल्कुलु नथा ॿार खे सेखारनि। 5-6 सालनि ताईं ॿारनि खे सिर्फ़ु जेको आहे उहो मैनर सेखारनि था, ॿारनि खे महिनत सेखारनि था, ॿारनि खे कमु करणु सेखारनि था, ॿारनि खे स्कूल जी सफ़ाई करणु सेखारनि था, रवैया सेखारनि था। ऐं टोटल जेको आहे उन जे करे उहे ॿार जॾहिं पंहिंजी तइलीम जो शोबो पूरो करे ऐं जॾहिं अमली ज़िंदगीअ में अचनि था पिया त उन्हनि जा मैनर सॼी दुनिया में मिसाली बणिजनि। सही ॻाल्हि आहे। उन्हनि खे नंढे हूंदे खां यानी फिज़िकल एक्टिविटीज़ बि सेखारनि था, मैनर्स बि सेखारनि था त जीअं हू हर शइ में फिट रहनि, उन्हनि जी हेल्थ बि सुठी रहे, एक्टिव बि रहनि। हिते त असां पंहिंजे ॿारनि सां ज़ुल्म था कयूं सर, एजुकेट त नथा कयूं पिया। हिते असां ॿारु पैदा थींदे ई माउ पंहिंजी जान थी छॾाए त मोबाइल हुनखे ॾेई थी छॾे पई, उन में पोयम्स राइम्स हर शइ हुनखे हलाए ॾेई थी छॾे त मां सुकून सां रहां, हीअ बि सुकून सां रहे। इहा मुंहिंजे ख़्याल में तरबियत न आहे। तरबियत उहा आहे जेको ॿारु हर वक़्तु 24 कलाक माउ जे सीने सां लॻल आहे त उहा तरबियत आहे। उन मां ॿारु सिखे थो, तव्हांजी जेके बि नेचुरल हैबिट्स आहिनि, तव्हांजो गुड थिंग्स जेके बि आहिनि ॿारु एडॉप्ट थो करे पियो। बिल्कुलु ईअं थिए थो पियो। ऐं असां वटि अलमियो आहे हिकिड़ो इहो तरबियत जो फ़िक़दान ऐं तइलीम जी सूरत हाल जेका आहे उहा बि ॾाढी अलमनाक आहे। उहो ई आहे। ऐं असां जेके ॿारनि खे असां जेके मोबाइल्स था ॾियूं या जेके ॿारनि खे स्टोरीज़ असां हलाए था ॾियूं उन में लैंग्वेज तव्हां ॾिसो केॾी वल्गर लैंग्वेज आहे। ॿारु छा थो सिखे पियो, नंढे हूंदे खां ई ॿारु अहिड़ी ज़बान थो सिखे पियो जंहिंमें असां पाण पोइ ॿुधी करे तोबा तोबा कंदा आहियूं त हे असांजो ॿारु छा थो ॻाल्हाए पियो। काॾे लिटरली मां अहिड़ी फैमिलीज़ बि ॾिठियूं आहिनि जो हू पंहिंजे ॿार खे ॿाहिरि वठी वेंदा, हू शर्मिंदगी हुननि खे थींदी आहे त असांजो ॿारु छा थो ॻाल्हाए पियो, कहिड़ी असांजी ॿारु मतिलबु हरकतूं वेठो थो करे पियो। असांजो बदकिस्मती आहे त असांजो रियासती निज़ाम जेको आहे उहो इन्हनि सभिनी शयुनि खे जेको आहे उहो मैनेज नथो करे। नतीजे में जेको आहे उहो असां वटि जेको तइलीमी बहिरान आहे ऐं सलाहियतुनि जो, महारतुनि जो ऐं क़ाबिलियतुनि जो इन हवाले सां जेको बहिरान आहे उनजी सोसाइटीअ खे डिलीवरेंस नथी मिले। सोसाइटी में उहा डिलीवरेंस न आहे। माण्हू पढ़ी कामोरा थी करे जेको आहे उहो ऑफिसुनि में वेहनि था पिया, पर उते आला इंसानी क़दुरु, आला इंसानियत, इंसान दोस्ती, वतन दोस्ती, धरती दोस्ती, इहे सभु शयूं जेके आहिनि उहे उन्हनि जे डायरीअ जो हिसो नथियूं थियनि। सही ॻाल्हि कई आहे तव्हां। असां पंहिंजे ॿार खे जेकॾहिं एजुकेट कयूं था त ॿार खे असांखे हर लिहाज़ सां एजुकेट करिणो आहे। असांखे रिश्तनि जे लिहाज़ सां एजुकेट करिणो आहे। सभिनि खां पहिरियां त मां चवां थी त पंहिंजे ॿारनि खे, अॼु जे ॿार खे जेको आहे तव्हां पंहिंजी धरती अमड़ जे हवाले सां बि एजुकेट कयो।
उन्हनि खे हिस्ट्री भी ॿुधायो त ही मुल्क असांजो केॾो क़ीमती आहे, हीअ सिंध धरती असांजी केॾी क़ीमती आहे। इन हवाले सां बि ॿारनि खे एजुकेट करण जी ज़रूरत आहे। ॿारनि खे त हिस्ट्री जी ख़बर ई कोन्हे त पाकिस्तान जी हिस्ट्री छा आहे, सिंध जी हिस्ट्री छा आहे, असांजी सकाफ़त छा आहे। त इन्हनि शयुनि खे बि तव्हां ॿार खे एजुकेट कयो। डॉक्टर फरा, आप बताइए कि क्या चल रहा है आजकल? आजकल बहुत कुछ चल रहा है। क्या क्या कह रही हैं? एफएम तो कर ही रही हैं, उसके अलावा आपके माशाल्लाह से होम्योपैथिक का भी काम चल रहा है आपका, जी, उसके अल्हम्दुलिल्लाह। अलावा खुद को कैसे बिजी रखा हुआ है? कुछ घर के काम होते हैं, ज़ाहिर जिम्मेदारियां हैं कुछ, और बाकी ये है कि जहाँ से कुछ प्रोग्राम्स वगैरह होते हैं उसमें बुलाया जाता है तो उसमें सही। चले जाते हैं। सही सही। और बाकी ये है कि जब वीकेंड पे बच्चे आते हैं तो जो आप बात कर रही हैं तो यही होता है कि माएँ जो हैं बच्चों को मोबाइल पकड़ा देती हैं। तो हम उनको यही समझाते हैं कि हमने भी आपको इतना बड़ा कैसे किया, लेकिन ये है कि अब वक्त ऐसा आ गया है कि ये एक बड़ी मतलब मजबूरी ऐसे माओं की हो गई है, हमें कहीं बैठ के काम करना है, बच्चों को मोबाइल पकड़ा दो वरना हमसे हांडी नहीं बनेगी। अब ये जुमले सुनने को मिलते हैं। हमारी तो माँ ये ने क्या तो हमें बात है? गोद में लेकर हांडियां हांडियां बनाई पकड़ाई। हैं। तो हमने यही कहा, हमने कहा हमने तुम्हें किस तरह बड़ा किया, हमने हांडियां भी बनाई, ससुराल भी पूरा देखा, शोहर को भी देखा, खुद भी काम किया। तो ये अब कौन सा मतलब वक्त आ गया है कि तुम लोग काम नहीं कर सकती बच्चों को इसको दिए बगैर। फिर बच्चों की आंखों का मसला, दिमाग में उनके किस तरीके से दर्द, सर में दर्द होता है उन लोगों के। तो ये सारी चीज़ें जो हैं यानी कि हम अपने बच्चों को समझाते हैं। ये भी होता है वीकेंड पे, और जब कभी कोई हम लोग कहीं गैदरिंग होती है तो भी अपने बच्चों को उस ज़माने की बातें करते हैं, जैसे कि हमारा पाकिस्तान कैसे बना, हमारे बुज़ुर्गों की कुर्बानियों की वजह से। तो बच्चे बेशक बहुत अच्छे स्कूल में पढ़ रहे होते हैं, लेकिन उनको ये भी नहीं पता है कि बच्चे यानी कि ये जो हमारा पाकिस्तान है, हु इज़ अ फाउंडर, ये नहीं पता। तो जब हम अपने घर में एक माहौल रखेंगे, एक गैदरिंग रखेंगे, खाएं पिएंगे भी, लेकिन बच्चों को साथ साथ तालीम भी देंगे तो वो ज़्यादा अच्छा है। सही बात है, बिल्कुल अच्छी बात आपने दीनी भी की। तालीम, दुनियावी भी, और बच्चों को अखलाक भी सिखाइए कि अगर कोई बड़ा खड़ा है तो उनको जगह दें। अगर कोई दरवाजे में या लिफ्ट में है, आप देखें बुजुर्ग है तो उनको पहले जाने दें। ये सारे मैनर्स जो हैं हमें बड़ों को ही सिखाने हैं। बिल्कुल सही। और उम्मीद है कि हमारे जो न्यू जनरेशन है हमारी, वो इस चीज़ पर अमल भी करे। तो डॉक्टर फरा, एक माहौल था, जंग की सूरत हाल थी, और मैं तो कहती हूँ कि सिर्फ इन दिनों में ही हमें अपने आप के अंदर जो है जज्बा पैदा नहीं करना चाहिए, हमें हर वक्त अपने मुल्क के लिए मोहब्बत का इजहार करना चाहिए। सिर्फ ये नहीं कि ऐसी मुश्किल हालातों में ही हमें गीत गाने चाहिए या उसकी कदर का हमें एहसास हो, हमें हर वक्त अपने मुल्क का एहसास करना चाहिए और उसकी कदर करनी चाहिए। तो मैं चाहूँगी कि आज हम अपने प्रोग्राम में जो एक गीत का जो एक आगाज़ करें, वो हम अपने मुल्क को, अपने नौजवानों को डेडिकेट करें। हाँ, क्यों नहीं। तो क्या सुना रही हैं फिर आप? जीवे जीवे पाकिस्तान। ज़बरदस्त। पाकिस्तान पाकिस्तान जीवे पाकिस्तान, पाकिस्तान पाकिस्तान जीवे पाकिस्तान। जीवे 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 पाकिस्तान, पाकिस्तान पाकिस्तान जीवे पाकिस्तान, पाकिस्तान पाकिस्तान जीवे पाकिस्तान।
जीवे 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 पाकिस्तान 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 जीवे पाकिस्तान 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 जीवे पाकिस्तान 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 जीवे पाकिस्तान। माशाल्लाह माशाल्लाह माशाल्लाह, ज़बरदस्त। लॉन्ग लिव पाकिस्तान, पाकिस्तान जिंदाबाद, पाक आर्मी जिंदाबाद। और वाकई ये जज्बा बहुत खूबसूरत है जब आप अपने मुल्क को कहीं रिप्रेजेंट करें, उसके लिए गाने गाएं, गीत गाएं, एक अलग ही नशा है, वो मज़ा है। मेरे अब्बू एयरफोर्स में थे माशाल्लाह, तो मुझे तो ज़बरदस्त। ये जज्बा जो है बचपन से ही ऐसा है कि बस कहीं पर बिल्कुल मैं ऐसे हो जाती हूँ जैसे बच्ची बन जाती हूँ। सही बात है। क्योंकि ये ऐसे हो जाता है कि जब तक कौमी नगमे ना गाऊँ मुझे पता नहीं क्या हो जाता है कि जैसे एक जज्बा होता है ना कि मैं अपने मुल्क के लिए क्या कर लूँ। और मैंने बच्चों को भी जो माशाल्लाह मेरे नवासे हैं, वो स्कूल जा रहे हैं, उन लोगों को भी मैंने यही बताया है कि बेटे आप लोग कौमी नगमे भी याद किया करो और आप लोगों को बहुत पता होना ज़रूरी है, चाहिए। बहुत ज़रूरी है जी बहुत और ज़रूरी है। ये मैं कहती हूँ कि ये हर बच्चे को आना चाहिए, बल्कि हर बड़े को भी आना चाहिए। जी जी बहुत ज़रूरी है ये पेट्रियाटिज्म जो है ना, ये बहुत ज़रूरी है आपके अंदर, बिल्कुल। बहुत ज़रूरी है। सर तव्हां इहो ॿुधायो त अॼु जो नौजवान निसाबी तौर गैर निसाबी किताबनि खां परे छो आहे? नौजवान किताब सां किताब खां ई जेको परे जेको आहे। किताब सां ज़ौक़ु हुजणु खपे, हिन में को शक कोन्हे त उहो किताब जो ज़ौक़ु घटियल आहे असां वटि। ऐं हिन मोबाइल सोशल मीडिया खां पोइ उन जूं एक्टिविटीज़ विराइजी वियूं आहिनि। पर किताब जेको आहे उहो ख़तमु कोन थींदो, पंहिंजी अहमियत ख़तमु कोन थींदो। हाणे यूरोप में जेको आहे इहे सभु इहा ई सोशल मीडिया इन खां वधीक इन्फ्लुएंस में मौजूदु आहे। बिल्कुलु, तॾहिं पर बि बुक्स यूरोप पढ़ंदा? में किताब पढ़िजे थो पियो, इहो सॼो दारोमदार आहे त तव्हां क़ौमी कल्चर, क़ौमी रवायतूं ऐं को जेको उहो इन्वायरमेंट जेका आहे उहा क़ौमी तव्हां कहिड़ी था पैदा कयो। सो उन इहे जो जेको आहे उहो असरु आहे, ऐं असांजे माण्हुनि ते, असांजे नौजवाननि ते जेको आहे उहो असरु थिए थो पियो। ऐं इहो वॾो अलमियो आहे त जीअं मां अॻु में अर्ज़ु कयो त ख़ुदि निसाब जूं जेके तइलीमी महारतूं ऐं लियाकतूं आहिनि उहे ई असां वटि सुवाल बणियल आहिनि। उन्हनि जो ई जेको आहे असां वटि वॾो अलमियो आहे। त इन ई सूरत में किताब जो कीड़ो बणिजणु ऐं किताब खे जेको आहे उन ई सां इश्क जे हद ताईं जेको आहे उहो तालुक़ु रखणु। रसूल करीम जंहिंजा असां मञींदड़ हूं, उन चयो तुलबुल इल्म मिनल महद इलल लहद, वाह वाह, पींघे खां जो इल्मु हासिलु कयो त क़ब्र ताईं जेको आहे उहो तव्हांजी इहा हासिलात ख़तमु न थिए। पर असां वटि जेकॾहिं डिग्री वठे थो नौजवान, चए थो मुंहिंजी तइलीम मुकमिल थी, मुंहिंजी कामिलता थी वई, ऐं इल्मनि में भड़ थी वियुसि, ऐं नॉलेज में भड़ थी वियुसि, ऐं दानिश में बि भड़ थी वियुसि, हू इन ई मुग़ालते जो शिकार थी थो वञे पियो। ऐं अॻिते हालांकि जेका उनखे डिग्री मिले थी पई उहा डिग्री इस्तेदाद जी आहे। बिल्कुल सर। त बाबा तोमें इते ब्रेक तव्हांजी ॻाल्हि वरी विच में रहिजी, इते ब्रेक छा कयां, ब्रेक बि ज़रूरी आहे सर। जी व्यूअर्स, वक़्तु आहे ब्रेक जो, जल्दी हाज़िर था थियूं। ॿेर तव्हांखे भले कार कंदासीं रंगनि भरी शाम में। सर जेका ब्रेक खां पहिरियां ॻाल्हि करे रहियासीं, त मूं गुज़ारिश पे कई त डिग्री जेका आहे उहा इस्तेदाद आहे। माण्हूअ जी तहक़ीक़, माण्हूअ जो असुलु इल्मु ऐं माण्हूअ जी असुलु हासिलात शुरू डिग्रीअ खां पोइ थी थिए। सही ॻाल्हि आहे। ऐं यूरोप में ईअं ई थींदो आहे। उतां जो माण्हू उन जी कॾहिं बि तइलीम पूरी न थींदी आहे। तव्हां यूरोप जे सभिनी यूनिवर्सिटियुनि खे सर्च करे ॾिसो, हर यूनिवर्सिटी में सीनियर्स
PhD आहे, PhD फॉर सीनियर्स। बिल्कुलु ऐं सीनियर्स में 60 सालनि खां वठी करे 85 ऐं 90 सालनि जी उमिरि जा माण्हू PhD करण था वञनि पिया। असांजो माण्हू त जेको आहे उहो 50 सालनि खां पोइ त का बि शइ पढ़ण जे लाइ तयार ई कोन्हे, उहो पंहिंजो पाण खे जेको आहे उहो कुराड़प जे हवाले थो करे छॾे पियो। त उते हू माण्हू जेके आहिनि उहे जेको सॼी ज़िंदगीअ जे 85 सालनि जो तजुर्बो खणी यूनिवर्सिटीअ में वेंदो, मुतालियो खणी यूनिवर्सिटीअ में वेंदो ऐं यूनिवर्सिटी में जेका थीसिस लिखंदो, जेका यूनिवर्सिटी हुन खां थीसिस कराईंदी, उहा कहिड़ी कमाल जी हूंदी। पोइ उहे उन्हनि जूं सोसाइटियुनि जी जेका हीअ ओसर थिए थी, डेवलपमेंट थिए थी, इर्तिका थिए थी, तरक़ी थिए थी, उनजे पुठियां इहे सभु शयूं जेके आहिनि उहे शामिलु आहिनि। त उहे पंहिंजे सीनियर्स माण्हुनि खे स्कॉलरशिप्स ॾेई करे ऐं उन्हनि खां PhD कराइनि था पिया। त इहो सॼो मसइलो जेको आहे असां वटि इहो वॾो अलमियो आहे त असांजो माण्हू डिग्रीअ खां पोइ किताब पढ़णु छॾे ॾींदो। उन्हनि वटि किताब पढ़ण जो दौर ई जेको आहे उहो डिग्रीअ खां पोइ शुरू थो थिए पियो, घणे खां घणा किताब पढ़ण जो। सो इहो ख़ुदा करे असांजे माण्हुनि खे इहा ॻाल्हि सम्झ में अची वञे। हाणे त दुनिया ग्लोबल विलेज थी पई आहे, सॼी दुनिया जा इहे मनाक़शा, इहा सूरत हाल, इहे नमूना ॾिसनि था पिया ऐं असांजा माण्हू इन खे इख़्तियार करे वञनि, क़बूल करे वञनि। उन जे करे पंहिंजो जेका सूरत हाल आहे घणे वक़्त खां वठी असां वटि सूरत हाल ई आहे त काविश अख़बार पढ़बी, उन जूं हेडिंग्स पढ़बियूं, हेडिंग्स पढ़ण खां पोइ सियासी वर्कर ऐं सियासी अॻुवाण चवंदो मुंहिंजी ख़बरियत मुकमिल थी वई ऐं वोइल नो न। ऐं उहो जॾहिं सियासी वर्कर बहस में वेहंदो त कंहिंखे वठु ॾियण जी कोशिशि न कंदो, छा ते काविश अख़बार जे हेडिंग्स ते। सो इहो अलमियो रहियो आहे। इन्हीअ जे करे तमामु सुठा ज़हीन सियासी कारकुन जेके अॻिते हली करे लीडरशिप जी शक्ल ऐं सूरत अख़्तियार कनि, उनजो बि फ़िक़दान थो असांखे नज़र अचे। ईअं सभिनी शोबनि में इहो थिए थो पियो। उनजो फैक्टर वॾो में वॾो जेको आहे उहो किताब क़ुरान शरीफ़ जो पहिरियों मैसेज जेको इंसाननि खे मिलियो ख़ुदा जे पारां। हाणे क़ुरान शरीफ़ जेको आहे उहो इंसानियत खे आख़िरी किताबु आहे। हाणे इंसानी सोसाइटी मैच्योर थी चुकी आहे, इंसानी सोसाइटी इर्तिका जा मरहला कंदे कंदे बैनुल अक़वामियत में दाख़िल थी रही आहे। उन वक़्तु जेको किताब मिले थो उनजो पहिरियों मैसेज इहो आहे त इक़रा व रब्बुकल अकरमुल्लज़ी अल्लम बिल कलम, पढ़ उन परवरदिगार जे नाले सां जंहिं इंसान ते वॾो में वॾो इकराम इहो कयो, वॾे में वॾी महिरबानी इहा कई जो हुनखे कलम जो इल्मु ॾिनो। हाणे इहो कलम जो इल्मु किताबु आहे, कलम जो इल्मु इहो नॉलेज आहे, कलम जो इल्मु जेको आहे उहो वर्ड आहे। त इहे शयूं जेके आहिनि इन दर्जे में असांखे ॿुधायूं आहिनि त असां मुस्लमान त बदर्जाए उत्तम अञा वधीक जेको आहे उहो किताबनि जा कीन हुजऊं, किताबनि खे चाहींदड़ हुजऊं, किताबनि जा पढ़ंदड़ हुजऊं, छो त असांजे इंसानियत ते वॾो में वॾो इकराम ख़ुदा जो जेको आहे उहो इहो आहे। ऐं जिन ख़ुदा जे इन इकराम मां फ़ाइदो वरितो आहे उहो दुनिया ते हुक्मरानी कनि था। दुनिया अवां ॾिसो मुख़्तलिफ़ मरहलनि मां गुज़रंदी आई आहे, दुनिया इनक़िलाबनि मां गुज़री आहे। इनक़िलाब फ्रांस इंसानी आज़ादियुनि जो इनक़िलाब, पोइ उते जेको आहे इंडस्ट्रियल रेवोल्यूशन, पोइ उते टेक्नोलॉजिकल रेवोल्यूशन, साइंटिफिक रेवोल्यूशन, हाणे जेको आहे उहो नॉलेज जो रेवोल्यूशन हले पियो। हिन खां थोरो अॻु में इंफॉर्मेशन टेक्नोलॉजीअ जो जेको आहे उहो इनक़िलाब हो ऐं रेवोल्यूशन हो ऐं सॼी दुनिया उनखे एॾा पए कयो ऐं अख़्तियार पए कयो। हाणे उहा शइ टेक्नोलॉजी पंहिंजी तोड़ करे वई आहे ऐं टेक्नोलॉजीअ खे आइडियाज़ घुरिजनि, टेक्नोलॉजीअ खे नॉलेज घुरिजे। इंसानी ज़िंदगीअ में सोलायूं थियनि, इंसानी ज़िंदगीअ में सोलायूं थियनि आइडियाज़ जे करे ऐं नॉलेज जे करे। हाणे उन में कंपटीशन दुनिया में हले थी। असां माण्हू किताबनि जे ज़रिए ई वरी इन में बि पंहिंजो पार्टिसिपेशन करे सघूं था पिया, इन इनक़िलाब में पंहिंजो हिसो मिलाए सघूं था पिया। पोयनि इनक़िलाबनि में पंहिंजो हिसो न मिलाइण जे करे घणो पोइते रहियल आहे, पर घटि में घटि हीअ जेके इनक़िलाब आहिनि इन इनक़िलाबनि में त पंहिंजो हिसो मिलायूं। ऐं हाणे इहा शइ जेको आहे उहा ज़राए अबलाग जे ज़राए जेको आहे उहा एॾी आसान ऐं सवली करे ॾिनी आहे। तव्हां जे हथ में तव्हांजे टिप्स ते आहे, नॉलेज जेको आहे उहो तव्हांजे हथनि में आहे, उहो त तव्हांजे टिप्स ते आहे, तव्हां उन खे हासिल कयो ऐं उन रेवोल्यूशन जो हिसो बणियो। सो इहो आइडियाज़ ऐं इहा नॉलेज
ख़ुदा करे असांजे माण्हुनि खे ॻाल्हि सम्झ में अची वञे इंशाल्लाह, ऐं उनजो हिसो इंशाल्लाह। बणजण ऐं का वॾी तब्दीली अचे। इंशाल्लाह। डॉक्टर आप ये बताइए कि जैसे सर ने बात की पढ़ाई के हवाले से, किताबों के हवाले से, तो आप भी माशाल्लाह पढ़ती होंगी किताब वगैरह? मुझे तो बहुत शौक था किताबें पढ़ने का। अभी भी मेरे पास एक रैक बनी हुई जिसमें मैंने बुक्स रखी हुई वो सिर्फ दीनी रखी है, वैसे भी पढ़ती भी हूँ माशाल्लाह, जब भी तो नॉलेज है। सही। और बच्चे जो हैं आजकल के वो ये कहते हैं कि इसमें कुछ नहीं रखा हुआ, हमारा नेट पे सब कुछ आ जाता है। हमारे घर में अखबार भी आता है जो कि हम लोग पढ़ते हैं, मेरे हस्बैंड और मैं। और बच्चे जो हैं आजकल के वो इसका मजाक उड़ाते हैं। सारी न्यूज़ तो हम इसमें पढ़ लेते हैं, आप दूसरा दिन पढ़ती हैं। तो मैंने कहा ये आपको नहीं पता इसके पढ़ने का क्या मज़ा है, एक एक चीज़ इसमें बारीकी जो होती है, जाने के यानी एक खबरें होती हैं है। दुनिया की, नॉलेज है उसमें, सोने का भाव भी है उसमें, पूरे नाच का भाव भी है उसमें, एक मुल्क से दूसरे मुल्क की बात भी है, क्रिकेट का भी बीच में है, हर चीज़ है। एक मैगज़ीन आता है उसमें फैशन की भी, डिज़ाइनर की भी बात होती है। तो वो जो एक खूबसूरती है पढ़ने की, वो उसकी बात अलग है। मेडिकल की बहुत सारी बातें होती हैं, बीमारियों की बातें होती हैं, आप बीतियाँ होती हैं, आर्टिकल्स भी होते हैं, हर columns चीज़ भी होती होते हैं है उसके बिल्कुल। अंदर। तो बहुत अच्छा लगता है जब हम अभी भी कभी फारिग होके बैठते हैं तो मैं तो बुक्स पढ़ती हूँ। और बुक्स में पढ़ने में जो मज़ा है उसकी बात ही कुछ और है। वाह ज़बरदस्त, बहुत खूबसूरत बच्चे बात। आजकल के नहीं सुनते ये बात। सही बात है सर। जे डॉक्टर फराह ॻाल्हि कई त मूं वटि किताब बि आहिनि, ॿार नथा पढ़नि, ऐं ख़ासि करे उहे शौक़ीन जेके ॾाढा जज़्बाती थी वञनि, बाज़ार मां किताब वठी अचनि ऐं रखी सुहिणे नमूने सां सुहिणे रेक में रखी करे वेठा हुजनि, उन्हनि शौक़ीननि लाइ तव्हांजे लाइ छा राय आहे, छा चवणु चाहींदव? उन्हनि खे शाबस आहे, उन्हनि खे बि किताब वठी अचनि था पिया। किताब वठी अचण बि सुठो सवण आहे। किताब घर में मौजूदु हूंदो, माण्हू खे कॾहिं न कॾहिं मौक़ो मिलंदो पढ़ण जो, पर जेकॾहिं खेसि मौक़ो न बि मिली सघियो त उन जे औलाद मां उन जा जेके पाड़ू ॿार हूंदा उहे किताबनि खे उथलाईंदा। घर में जेके आहिनि, जेके असांजूं नियाणियूं आहिनि, उहे किताबनि जे वेझो ईंदियूं ऐं उन्हनि खे पंहिंजे न पंहिंजे मक़सद जो को न को किताब जेको आहे उहो मिली वेंदो ऐं उन मां उन्हनि खे जेको आहे उहा हासिलात थींदी। हिकिड़ी इहा अहमियत। ॿी इहा बि अहमियत आहे त ख़ुदि उन ख़ानदान में अॻिते जेके ॿिया नसुल अचणा आहिनि उन्हनि खे इहे किताब जेके हिन माण्हू अची इकठा करे रखिया आहिनि, इहे किताब उन वक़्तु न मिलंदा हूंदा, उन वक़्तु मार्केट मां ख़तमु थियल हूंदा, पर हिन जे घर जी लाइब्रेरी में मौजूदु हुजण जे करे जेको आहे उहो ईंदड़ नसुल बि उन मां इस्तिफ़ादो करे सघंदा। पर उहो शर्त इहो आहे त पाण उहो किताबनि जो कल्चर ऐं आलमाणो माहौल जेको आहे उहो घर में पैदा करे। जेकॾहिं उहो माहौल ई पैदा न कयईं त पोइ त हिन जे वफ़ात खां पोइ किताब कबाड़ीअ वारे खे मिलंदा। सही। ऐं असां इहो रुझान ॾिठो आहे, असां वटि तमामु वॾा किताब घर जे लाइब्रेरियुनि मां निकिरी कबाड़ियुनि वटि वेंदा आहिनि। सो इहो वॾो अलमियो आहे। सो इहा शइ जेको आहे असांजा माण्हू माहौल जेको आहे, माहौल घर जो आलमाणो पैदा कनि ऐं उहो तसलसुल हले। किताब जो जेको आहे उहो तसलसुल आहे। वॾी में वॾी माया आहे। तव्हां ठीकु आहे औलाद जे लाइ बंगलनि जो, गाॾियुनि जो, जाइदादुनि जो, फैक्ट्रियुनि जो, हर क़िस्म जो जेको आहे उहो तव्हां बंदोबस्तु कयो, पर ही वॾो खज़ानो आहे सर। ख़ुशहाली वठी ॾिनी, लेकिन उहा ज़हनी जेका ख़ुशहाली आहे, जेका असल दौलत ई आहे त तव्हां हुनखे जेका तरबियत जेका विरासत में ॾियो था, जी इहा ख़ुशहाली जेका आहे उहा माण्हुनि खे पंहिंजे औलाद खे मुंतक़िल कयो। ऐं सची ॻाल्हि आहे त जॾहिं इल्म जी ऐं ॾाहप जी, नॉलेज जी तव्हां विरसो माण्हुनि खे मुंतक़िल कयो था, बाक़ी शयूं उन ॾाहप जे बुनियाद ते, उन नॉलेज जे बुनियाद ते पाण हासिलु करण लाइक़ु थी वेंदा। पर जेकॾहिं तव्हां उहा ई हासिलु उन्हनि खे न ॾिनी त पुठियों जेको तव्हां जोड़े ॾिनो आहे उनखे संभालण जी बि उन्हनि में अहलियत न हूंदी ऐं तव्हांजे पुॼाणा जेको आहे उहो सभु कुझु विञाए वेंदा। कुझु साल उते जोड़े कोन सघंदा, उनखे सस्टेन कोन करे सघंदा, उनखे संभाले कोन सघंदा। थियनि था अहिड़ा केतिरा मिसाल असांजे सोसाइटीअ में असांखे मिलनि था। बिल्कुलु आहे सर। अच्छा, तव्हां इहो ॿुधायो त तव्हांजा माशाल्लाह 30 किताब अची चुका आहिनि, 30 किताब मार्केट में अवेलेबल आहिनि तव्हांजा? जी हा, मुंहिंजे किताबनि मां अक्सर किताब मौजूदु आहिनि। जेकॾहिं सभु 30 न हूंदा त 24-25 ज़रूरु हूंदा। अच्छा, त उहो हर किताब त ज़ाहिर आहे कोन पुछी सघंदमि, पर मुख़्तसर तव्हां कुझु ॿुधायो त अक्सर करे तव्हांजा किताब कहिड़े टॉपिक ते लिखियल आहिनि? किताब जेके आहिनि उहे मुंहिंजा कुझु किताब कंपाइलेशन आहिनि। अच्छा, जेके मां सिंध जे तारीख़ जे हवाले सां ऐं सिंध जे विज़डम जे हवाले सां, सिंध जे फ़िक्र जे हवाले सां मूं किताबनि जी उहा कंपाइलेशन कई आहे। ऐं कुझु किताब आहिनि जेके मां ओरिजिनल किताब लिखिया आहिनि,
जेके किताब लिखिया आहिनि उन्हनि में मौज़ू मुंहिंजो सिंध आहे, सिंध जो नौजवान आहे ऐं तरबियती नौइयत जा जेके आहिनि उहे किताब आहिनि। सही। ख़ासि तौर ते सेल्फ हेल्प जा किताब असांजे नौजवाननि खे घुरिजनि था पिया त उहे पंहिंजूं महारतूं पंहिंजूं क़ाबिलियतूं ठीकु आहे न उन जे लाइ हू वक़्त जो सही इस्तेमालु कीअं करे सघनि, हू फ़ैसिला साज़ीअ जो इस्तेदाद कीअं हासिलु करे सघनि, हू पंहिंजी शख़्सियत खे जेको आहे डेवलप कीअं करे सघनि, हू पंहिंजे इस्तेदाद खे कीअं अॻिते वधाए सघनि। त इन क़िस्म जे सेल्फ हेल्प जा जेके आहिनि उहे किताब आहिनि। ऐं कुझु किताब जेके आहिनि उहे मां रिलीजन ते लिखिया आहिनि। अच्छा। हा, असांजे बरे सग़ीर में जेका आहे जेको रिलीजन जेको आहे दीन इस्लाम उन जो हिकिड़ो तरक़ी पसंदि जेको आहे हिकिड़ो हिकिड़ी रवायत आहे। तरक़ी पसंदि रवायत में जेके असांजा बरे सग़ीर जा वॾा आलिम आहिनि, मौलाना अबुल कलाम आज़ाद, मौलाना उबैदुल्लाह सिंधी ऐं असांजे सिंध जा बुज़ुर्ग जेके आहिनि पंहिंजो हकीम फ़तह मोहम्मद सेवाणी, ॿिया बि खोड़ अहिड़ा आलिम आहिनि, मौलाना मोहम्मद सादिक खॾे वारो जिन तहरीक आज़ादीअ में तमामु वॾो हिसो वरितो। त इहे तहरीक आज़ादीअ जा जेके रहनुमा उलमा हुआ इहे रोशन फ़िक्र आलिम हुआ, इहे इंसान दोस्त आलिम हुआ, इहे वहदत इंसानियत ते हलंदड़ आलिम हुआ। हाणे उन्हनि जूं इहे इंसान दोस्तीअ जूं वहदत इंसानियत जूं वहदत अदियान जूं इहे रवायतूं इहे क़ाइमु रहनि ऐं असांजे सिंध जे ईंदड़ नसुलनि ॾे मुंतक़िल थियनि, उहो कमु मां थो कयां पियो। मुंहिंजो जेको हींअर किताबु आयो आहे उहो किताबु आयो आहे क़ुरान हकीम जा सोशल इक़्तिसादी उसूल। अच्छा। उहो उन ते किताबु आयो आहे। त बुनियादी तौर ते असां वटि जेके इक़्तिसादी तसवुरात आहिनि उहे इक़्तिसादी तसवुरात हिकिड़ो मज़हबी माण्हुनि जो गिरोह आहे जेके इंतिहाई तंग नज़र ऐं रुजत पसंदीअ में जेको आहे उहो इस्लाम जे इक़्तिसादी तसवुरनि जी, क़ुरान जे इक़्तिसादी तसवुरनि जी इंटरप्रिटेशन सरमाएदाराणी करे थो पई। पर मां क़ुरान शरीफ़ ते कमु करे तहक़ीक़ करे ऐं मूं किताबु ॾिनो आहे त इस्लाम क़ुरान जी जेका तालीम आहे उहा इज्तिमाही सोसाइटी पैदा करण जी आहे, सोशल सोसाइटी पैदा करण जी आहे। दुनिया में सोशल रियासतुनि सोशलिस्ट रियासतुनि जेको इंसाननि खे फलाही मुआशरा ठाहे ॾिना आहिनि उहे फलाही मुआशरा असां क़ुरान जे तालीम सां जोड़े सघूं था पिया। इन जे करे उहा तालीम जेका आहे उहा क़ुरान में चिटी ऐं खुलियल आहे। उन खे चिटो करे खोले करे नौजवाननि ताईं पहुचाइण जो जेको आहे इहो मूं किताबु कमु करे इन मूं किताबु इहो तयारु कयो आहे ऐं उहो किताबु सिंधीअ में बि आहे ऐं उर्दू में बि आहे। त पब्लिश थी वियो आहे या थियण वारो आहे? जी हा, बिल्कुलु किताबु उहो छपिजी वियो आहे। सो इहे किताब अचण सां इहो थींदो त असांजे मुआशिरे में असांजे माण्हुनि जी इहा रहनुमाई थी सघंदी त हुते फलाही रियासत क़ाइमु करण जे लाइ, फलाही मुआशिरो क़ाइमु करण जे लाइ, इंसाननि जी इज्तिमाहियत क़ाइमु करण जे लाइ पंहिंजो रोल जेको आहे उहो अदा करे सघनि, इंसान दोस्तीअ जो, वतन दोस्तीअ जो ऐं माण्हुनि जे भलाईअ जो। ज़बरदस्त ज़बरदस्त। अल्लाह साईं तव्हांखे अञा बि कामयाबियूं अता करे, ईअं सुठो सुठो कमु कंदा रहो इंसानी ज़ात जे लाइ। डॉक्टर फरा क्या सुना रही हैं आप? आपकी आवाज़ इतनी मधुर है, मज़ेदार है कि मज़ा आ रहा है, आप बस गाते रहें। ये सॉन्ग है। कौन सा सॉन्ग सुना रही हैं आप अभी हमें? माला जी की आवाज़ में था। माला? जो माला जी। अच्छा। अब मैं गा रही हूँ अभी। साथ है हम सफर
ज़बरदस्त ज़बरदस्त माशाल्लाह, बहुत मज़ेदार सॉन्ग और बहुत अच्छा आपने गाया। यहाँ पे एक ब्रेक लेते हैं जी व्यूवर्स, वक्त है ब्रेक जो जल्दी हाजिर था। वेलकम बैक व्यूवर्स, मैं भलिकार कंदासी ताकि रंगन भरी शाम में। डॉक्टर फरा, आपसे एक ये सवाल करना चाहूँगी कि लोग अब ज़्यादातर एलोपैथी को छोड़कर होम्योपैथिक की तरफ ज़्यादा जा रहे हैं, इसका रीज़न क्या है? इसका रीज़न ये भी है कि जैसे कि एलोपैथ में ये एक्यूट में जैसे पेन हो रहा है, जैसे फॉर एग्जांपल, तो वो फ़ौरन डॉक्टर के पास जाते हैं और फ़ौरन इंजेक्शन लगा देते हैं और वो जो डायग्नोज करते हैं उस वक्त तो वो ठीक हो जाता है, लेकिन कुछ दिनों बाद ये होता है कि वो बीमारी फिर दोबारा आ जाती है। इसमें बस ये होता है कि 4-5 डेज़ तक आपको मेडिसिन खानी है और परहेज़ करनी है, लेकिन लोग ज़्यादातर इस तरह नहीं करते। जो अगर ठीक हो गए तो आपने तीसरे दिन ही दवाई छोड़ दी। अच्छा, होम्योपैथ में ये होता है कि थोड़ा लंबा लेंथी होता है, लेकिन उसमें ये होता है एक तो वैसे ही मीठी गोलियाँ होती हैं और बच्चे तो बड़े आराम से खा लेते हैं और बुज़ुर्ग हजरात भी। तो इसमें यह है कि पेशेंट को जो मेडिसिन दी जाती है वो ये तसव्वुर करके दी जाती है कि जैसे ये मुझे था पहले। अच्छा। ये इसमें एग्रीकेचर होता है। सही। तो उसमें ये है कि इसमें काफ़ी ऐसी ऐसी मेडिसिन हैं, जैसे किडनी के लिए बहुत अच्छी बरबरस बेगरस है, इसमें वो दी जाती है। और इसी तरह बच्चों के लिए जो 1 ईयर से 3 इयर्स तक बच्चे जो होते हैं, जिनको आपको पता मोशंस लग जाते हैं, पेट खराब, डायरिया हो जाता है, निकलते वक्त होता है, तो इसमें जो बच्चों की मेडिसिन है वो बहुत अच्छी है माशाल्लाह। बच्चे बिल्कुल सेहतमंद, और ये है कि हफ्ता लग जाए 2 हफ्ते लग जाए लेकिन ठीक हो जाते हैं। अब ये लोग घबरा जाते हैं कि जब हम एलोपैथ में जाते हैं तो फिर ये कि ड्रिप्स भी लगती हैं, हर चीज़, तो उसमें काफ़ी इस तरह के काम होते हैं जो लोग ज़्यादातर तरजीह अब होम्योपैथ को ही दे रहे हैं। सही, इसमें क्योंकि मैंने तो यही सुना है कि चाहे वो आपका गुर्दे का मसला हो या जिगर का मसला हो, कोई भी मसला हो, उसमें होम्योपैथिक सबसे ज़्यादा बेस्ट है। जी बिल्कुल बेस्ट है। आजकल तो बहुत तरक्की की है और जर्मनी की जो दवाएं हैं वो तो माशाल्लाह बहुत ही शिफा देती हैं। चलें, ज़बरदस्त, बहुत अच्छी बात है। तो आपका क्या कोई क्लिनिक भी है या क्या है? जी, मेरे हस्बैंड जो हैं वो आप देखिए MBBS डॉक्टर हैं, ठीक है, एलोपैथ। और मेरा ये है कि उनके साथ मतलब मैंने एक रखा हुआ है अपना रूम जिसमें मैं होम्योपैथ का करती हूँ। अच्छा, वो एलोपैथ है, आप होम्योपैथ हैं? हाँ। ओए है, तो ये क्लैश नहीं होता फिर? होता है, बहुत होता है, लेकिन बहस नहीं होता कि आप, मैं ये जब मेडिसिन दे रहा हूँ तो आप ये क्यों सजेस्ट कर रही हैं? हो जाता है, लेकिन वो कहते हैं चले जैसे जिस तरह पेशेंट को फ़ायदा हो जाए। सही। बस खवातीन तो बस कहती यही है कि हमें होम्योपैथ की दवाई बच्चों को। तो फिर आप कैसे क्लिनिक को टाइम देती हैं? सुबह आप RJ भी वो रेडियो भी जाती है, मेरा टाइम फंक्शंस भी करती है? हफ्ते में 4 डेज होते हैं मेरे। मैं शाम को जाती हूँ 4 बजे। अच्छा। और लेकिन ये है कि 7-8 बजे तक घर आ जाती हूँ। अच्छा, क्योंकि मुझे फिर ये है कि कहीं ना कहीं जाना ना भी होता है। हाँ, वही बात है ना कि क्योंकि आपका मतलब एक और प्रोफेशन भी है ना, उसको भी आप ज़्यादा टाइम दे रही हैं। तो। चलें, ज़बरदस्त, ऑल द बेस्ट टू यू। थैंक यू सर। तव्हां इहो ॿुधायो त माशाल्लाह जीअं तव्हां ॻाल्हि कई त तव्हां चेयरमैन बि आहियो सिंधिका अकेडमी जा, त सिंधिका अकेडमी छा आहे? सिंधिका अकेडमी छा कंदी आहे? 1991 में सिंधिका अकेडमीअ जो असां बुनियादु विधोसीं ऐं उनजो तमामु नंढड़े जुमिले में जेको आहे उहो मक़सदु असां मुतयन कयोसीं, सिंध जे इल्मी ऐं शऊरी तरक़ीअ में भाङे भाईवार इदारो। सिंध में जेका सूरत हाल पाण तालीम जे हवाले सां बि डिस्कस कई आहे ऐं कुझु अदब जे बि हवाले सां, उन में असां पंहिंजो हिकिड़ो रोल अदा करणु चाहियो पए। सही। मां पब्लिकेशन ऑफिसर हुयुसि सिंधी अदबी बोर्ड में। अच्छा। हा, 2 सालनि जे लाइ। अच्छा। ऐं उते मां पब्लिकेशन ऑफिसर जे तौर ते अदबी बोर्ड, इन में कोश कोन्हे त सिंध जे अदबी तारीख़ में, सिंध जे अदब खे तरक़ी ॾियारण में उन इदारे जो तमामु वॾो हिकिड़ो रोल आहे। त उहो जंहिं अरसे में मां उते वियो आहियां, उहो
84-85 जो ज़मानो आहे। 84 ऐं 85 में सिंधी अदबी बोर्ड जेको आहे उहो पंहिंजो मुतहरिक इदारो न रहियो हो ऐं सिंधी सोसाइटीअ खे कुझु डिलीवर करण जे लाइ उन जी जेका सरगर्मी हुजणु खपे, जेका उन जी तारीख़ हुई, ॾिसो न जिते साईं मोहम्मद इब्राहिम जोए जहिड़ा सेक्रेटरी रहिया, मौलाना ग़ुलाम मोहम्मद गिरामीअ जहिड़ा, सैयद मीरा मोहम्मद शाह जहिड़ा उन जा चेयरमैन रहिया, साईं GM सैयद बि जेको आहे उन वाबस्ता रहियो आहे इदारे सां, जिते एॾा वॾा माण्हू उन इदारे जा चेयरमैन, निगरान ऐं सेक्रेटरी रहिया आहिनि, त उन जी जेका उहा डिलीवरेंस हुई सोसाइटीअ खे उहा उन अरसे में ख़तमु थियल हुई। पोइ मूंखे हिते कुझु दोस्तनि जेको आहे उहो चयो त तव्हां में इहो पोटेंशियल आहे त तव्हां उते बोर्ड में हली कमु कयो। पोइ मां बोर्ड में कमु करण जे लाइ वियुसि। 2 सालनि में मां रुगो एतिरो कमु करे सघियुसि त जेके गुज़िरियल 15-20 सालनि खां उते मसवदा पिया, उन्हनि मसवदनि खे कढाए ऐं उन्हनि खे छापण जी जेको आहे उहा कोशिशि कई। केतिरा किताब हुआ जेके छपाईअ जे मरहले मां त गुज़री चुका, पर बाइंडिंग जो उते सही निज़ाम न हुजण जे करे ऐं निज़ाम जेको आहे उहो किताब मुकमिल न पए थी सघिया। मूं उते जामशोरो कॉलोनीअ मां सिंधी नौजवाननि खे घुराए उन्हनि खे मां स्किल्स बाइंडिंग जा जेके आहिनि उहे पाण सेखारिया। मुंहिंजो भाउ वॾो जेको आहे उहो बाइंडर हो ऐं मां उनखे घर में बाइंडिंग कंदे ॾिठो हो, इन करे उहे स्किल्स जेके आहिनि मूंखे मालूम हुया ऐं मां उन्हनि खे सेखारिया ऐं उन्हनि खे जेको आहे उहो उते मां डेली वेजिस ते रखी करे ऐं किताब जेके बि बाइंडिंग जे लाइ 15-20 सालनि खां रखियल हुया उहे कुल रहिया। 2 सालनि में इहो मूं सॼो कमु कयो, पर पोइ ब्यूरोक्रेटिक टेक्ट्स जेके आहिनि असांजे सिंध जे इदारनि में हलनि था पिया, सो को सेक्रेटरी अहिड़ो आयो जंहिं सेक्रेटरीअ वॾियूं फरमाइशूं कयूं ऐं जेके इदारनि में फरमाइशूं पंहिंजे हेठनि ऑफिसरनि खां कयूं वेंदियूं आहिनि ज़रूरतूं पूरियूं करण जूं, उहो मुंहिंजे लाइ मुमकिन न हो। मूंखे उन वक़्तु ख़्यालु आयो त अहिड़ो ई इदारो मां पंहिंजो क़ाइमु करे सघां थो पियो ऐं मां उते कमु आसानीअ सां आज़ादीअ सां जेको आहे उहो करे सघंदुसि। पोइ मां उते रिज़ाइन करे ऐं मां सिंधिका अकेडमीअ जो अची करे बुनियादु विधो। सिंधिका अकेडमी हिन महिल ताईं जेको आहे उहो किताब 550 किताब जेके आहिनि उहे सिंधिका अकेडमी जे मोनोग्राम सां छपे चुकी आहे। ॿियनि किताबनि जी जेका कंपाइलेशन तरतीब ऐं जेका ॿी पब्लिकेशन आहे तक़रीबन 500 किताबनि जी उहा आहे। इहो असांजे इशाअत जो जेको आहे उन में असां मौज़ूअनि जो जेको इंतिखाब कयोसीं उहो फ़लसफ़ो, तारीख़, कल्चर, तहज़ीब ऐं जेको तइलीम नौजवाननि जे लाइ जेके आहिनि उहे स्किल्स, निसाबी जेके आहिनि किताब, इंग्लिश स्किल्स जा ऐं सेल्फ हेल्प स्किल्स जा जेके आहिनि उहे किताब उहे बि असां छापियासीं ऐं निसाबी मक़सदनि जे लाइ जेके आहिनि उहे मददगार किताब उहे तक़रीबन असां 100 खनि किताब उहे छपियासीं। नौजवाननि जे लाइ किताब 50-60 किताब हिन सेल्फ हेल्प जे स्किल्स जेके आहिनि उहे किताब छपियासीं। ॿारनि जे लाइ असां मुकमिल सीरीज़ शुरू कईसूं ऐं उहे ॿारनि जे लाइ बुनियादी किताब, छाकाणि त स्कूलनि में जेको आहे जेसिताईं तव्हां शागिर्दनि खे किताबनि जे हैबिट नथा विझो पिया नंढनि किताबनि जी सूरत में, बातस्वीर किताबनि जी सूरत में, त अॻिते उन्हनि खे आदत विझण जे लाइ ज़रूरी आहे। त असां उहे तक़रीबन 100 किताब उहे छपियासीं, पर उन में असां नवां आणींदासीं, मतिलबु साइंसी मौज़ूअनि ते असां किताब छपियासीं। असांखां अॻु में ईअं थींदो त ॿारनि जे लाइ सिर्फ़ु कहाणियुनि जा किताब, लतीफ़नि जा किताब ऐं टोटकनि जा किताब जेके आहिनि उहे छपिबा हुआ। असां साइंसी मौज़ूअनि ते ॿारनि जा नॉलेज जा किताब, जूनियर नॉलेज बैंक जेको आहे उहा हिकिड़ी वॾी सीरीज़ शुरू कयूंसीं ऐं साइंस जे सीरीज़ जा किताब तक़रीबन 30 खनि जेको आहिनि उहे किताब असां उहे छपिरायासीं। वरी नॉलेज जा किताब शख़्सियत सीरीज़ करे, कुझु शख़्सियत सीरीज़ करे ऐं कुझु तारीख़ आलम जे वाक़िअनि ते उहे किताब अलॻि छपिरायोसीं। त उहो सिलसिलो जेको आहे उहो हलाईंदा आया आहियूं ऐं हेसि ताईं जेको आहे हले पियो। असांजो किताब जेको बि छपियो आहे उहो किताब सिर्फ़ु हिकिड़ो दफ़ो न छपियो आहे, असां वराए छपियो आहे, छाकाणि त उहो किताब तइलीमी मक़सदनि जे लाइ, नॉलेज जे मक़सदनि जे लाइ,
शख़्सी तामीर जे मक़सदनि जे लाइ, इंग्लिश स्किल्स जे लाइ उहे बुनियादी किताब आहिनि। इन करे मार्केट में उन्हनि जी मुकमिल डिमांड रहे थी पई। इन करे किताब जेको आहे उहो छापणो हिकिड़ो कमु आहे। किताब जी तरसील सॼी सिंध जे कुंड कुंड में हर स्कूल में पहुचाइणु Distribution, इहो हिकिड़ो ॿियो कमु आहे। असां उन ते घणो फोकस कयो आहे। इन करे असांजे घणनि किताबनि जा एडिशन 20 एडिशन बि आहिनि ऐं 30 एडिशन बि अच्छा, आहिनि। माशाअल्लाह। सो इहो मुसलसल जेको आहे उहो सिलसिलो हलाईंदा अचूं था पिया। सही। त इन्हनि बुनियादी तइलीमी ज़रूरतुनि जा किताब असां मार्केट मां आउट थियणु न ॾिनऊं। ॿियो कमु असां इहो कयोसीं त सिंध जा जेके बि डिविज़नल हेडक्वाटर आहिनि उते असां पंहिंजो सिंधी का बुक शॉप्स क़ाइमु कयासीं अच्छा अच्छा त जीअं किताब जी सहूलत सां रसद थिए ऐं माण्हू खे आसानी थिए। उहे डिविज़नल हेडक्वाटरनि मां जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ शहरनि ॻोठनि जा माण्हू अचनि था, उन्हनि खे सवलाई थिए थी। उन में अञा इहो कमु कयोसीं त असां कम्यूनिटी लाइब्रेरी स्कीम शुरू कईसीं। त कम्यूनिटी लाइब्रेरियूं घर में ठाहियो। असां हिकिड़ो चूंड किताब जेको आहे 150 चूंड किताब जेके कंहिं बि फैमिलीअ जे लाइ, कम्यूनिटीअ जे लाइ, उनजी डेवलपमेंट जे लाइ, उनजे तइलीमी ज़रूरतुनि जे लाइ, उन जे ज़हनी अवसर जे लाइ, तरबियती मक़सदनि जे लाइ हिकिड़ा शानदार किताबनि जी 150 किताबनि जी लिस्ट ठाहे करे उहो असां 12,000 रुपयनि में कम्यूनिटी लाइब्रेरी जी स्कीम शुरू कईसीं। उन में असां हज़ारे लाइब्रेरियूं कम्यूनिटी लाइब्रेरियूं क़ाइमु कयूंसीं। वरी स्टूडेंट्स लाइब्रेरी 5,000 रुपयनि जी क़ीमत जी जेके शागिर्दनि लाइ तमामु लाज़मी किताब हुजनि, वरी उहा स्कीम शुरू कईसीं। उन में हज़ारे जेको आहे स्टूडेंट लाइब्रेरियूं क़ाइमु कयूंसीं। त सर इहे सभु किताब बि कलेक्ट करण में तव्हांखे टाइम त लॻो हूंदो न? उहो मुकमिल फुल टाइम ज़ाहिर आहे मां फुल टाइम ॾिनो। मुंहिंजो वॾो फर्ज़न मिस्टर फज़लुर रहमान जेको आहे उहो मुंहिंजो ॿाहबेली थियो हिन इहे कम में। माशाअल्लाह। मुंहिंजो ॿियो पुटु मुजीबुर रहमान इन कम में फाइनल थियो ऐं असां बाक़ाइदे टीम वर्क सां जेको आहे उहो एॾो सारो कमु करण में जेको आहे उहो कामयाबु थियासीं। सही। असां वरी ॿियो अञा हिकिड़ो टियों इहो कमु कयो त नौजवाननि जा ग्रुप तयारु करे ऐं उन्हनि खे किताब कुल्हे ते खणायासीं त तव्हां सिंध जे स्कूलनि में वञो ऐं स्कूलनि में हीअ किताब मुतारिफ़ कराए उते किताबनि खे ॾेई अचो ऐं स्कूलनि में किताबी मेला हणो। किताबी मेलनि जो स्कूल ऐं कॉलेजनि में जेको आहे उहो रवाजु असां विधो, उहो अञा ताईं हले थो पियो। ऐं कुल्हे ते गठड़ी खणी जीअं पठाण असां वटि कपिड़ा ॻोठनि में खणी फिरंदा आहिनि, तीअं असांजा नौजवान तयारु थियल जेको आहे उहो गठड़ी किताबनि जी स्कूलनि में खणी वञनि था, किताबनि खे मुतारिफ़ कराइनि था, किताबनि खे पहुचाइनि था। इहो सिलसिलो हले थो पियो। त इहो कोशिशि कई त असां सिंध जे इन हीअ तइलीमी मांडराण में, तइलीमी माहौल खे में जेको पंहिंजो हिसो मिलाए सघूं था, पंहिंजे हिसे जो कमु करे सघूं था पिया, उहो असां कमु कयूं ऐं उहो असां कमु करे रहिया आहियूं। बहितरीन बहितरीन, ॾाढो सुठो कमु करे रहिया आहियो। ऐं मुंहिंजे ख़्याल सां त असांजी सिंध जो जेको नौजवान आहे हींअर किताबनि खां महरूम न हूंदो ऐं उनखे हर नॉलेजेबल बुक अवेलेबल हूंदो, चाहे स्कूल में हुजे चाहे लाइब्रेरी जेके तव्हां क़ाइमु कयूं आहिनि उन्हनि में हुजे। त इहा ॾाढी सुठी हिकिड़ी जद्दोजहद आहे। अलाह साईं मज़ीद तव्हांखे हिन में कामयाबी अता करे ईअं कमु कंदा रहो। अच्छा मूंखे इहो ॿुधायो त हाणे तव्हां जीअं पब्लिश कयो था बुक्स वग़ैरह, त हिन में पोइट्री जा बुक्स केतिरा आहिनि? किताब शाइरीअ जे हवाले सां असांजा किताब तमामु थोरा आहिनि। चइनि 4 या 5 किताब आहिनि। टोटल 4 किताब आहिनि। मुमकिन आहे 5 उर्दूअ में शाह जे रिसाले जो उर्दू तर्जुमो असां उनखे ॻणियूं। असल में उनजो सबबु इहो आहे त सिंध में तमामु घणा पब्लिशर आहिनि ऐं उहे शाइरी छपनि था। पब्लिशरनि जी 100 किताब 200 किताब शाइरीअ जा छपियल आहिनि। असां फोकस जेको आहे उहो तइलीमी ऐं तरबियती मौज़ूअनि खे रखियोसीं, तारीख़ ऐं फ़लसफ़े जे मौज़ूअनि खे रखियोसीं। शख़्सियत जे ऑटोबायोग्राफीज़ खे मतिलबु जंहिंमां इंस्पायरेशन मिले, जंहिंमां किताबनि मां तइलीमी तरक़ी थिए। मां ज़ाती तौर ते सिंध जेको आहे उहो विज़िट कंदुसि, पंहिंजा बुक शॉप्स विज़िट कंदुसि, सिंध जे अदीबनि सां मिलंदुसि। जंहिं शइ जी ज़रूरत मां पंहिंजे विज़िट में महसूसु कंदुसि, मोटी अची करे उहो मौज़ूअनि ते किताब तयारु कंदुसि। मां पंहिंजा किताब ज़्यादा तौर ते इन तरीक़े सां तयारु कया। मां हिकिड़ो किताब शाह लतीफ़ जे हवाले सां नौजवाननि खे 16 ऐं संजो किताब जेको आहे उहो खपे थो पियो त शाह लतीफ़ जे शाइरीअ जो जेको आहे उहो तारीफ़ उन्हनि ताईं आसानीअ सां पहुचे। सो उहो मां हिकिड़ो किताब ॿारनि जो भिटाई उहो मूं डिज़ाइन कयो, बा तस्वीर किताब। ॿार उनखे पढ़नि ऐं भिटाई खे सम्झनि, भिटाईअ जे हेॾे ॻूढ़े फ़लसफ़े खे, भिटाईअ जे हेॾे शानदार आफ़ाक़ी फ़लसफ़े खे ॿारनि खे सम्झाइणु, उनजे लाइ बा तस्वीर किताब डिज़ाइन करे असां उन्हनि खे ॿारनि खे पढ़ायासीं। नौजवाननि जे लाइ किताब हिकिड़ो मूं तयारु कयो शाह लतीफ़ जे शाइरीअ जे हवाले सां, शाह लतीफ़ वटि इश्क़ जा 10 उसूल। इहो किताब अलिफ़ छफ़क़ जो किताब आयो, रूमीअ वटि इश्क़ जा 40 उसूल।
उन खां इंस्पायरेशन थी करे वाह। चयोसीं त रोमीअ वटि बि उसूल आहिनि त भिटाईअ वटि बि भिटाईअ आहिनि। वटि बि ऐं आहिनि, असांजो बहितरीन। भिटाई जेको आहे उहो आफ़ाक़ी शाइर आहे। ऐं पोइ उन्हनि के शाह लतीफ़ जे सुरनि में जेका शाइरी इन हवाले सां आहे उन खे कंपाइल करे नौजवाननि खे ॿुधायो त ही ज़िंदगीअ में कमिटमेंट, इश्क आहे कमिटमेंट, वाबस्तगी, फिदाइयत। हाणे ज़िंदगीअ में तव्हां पंहिंजे नज़रियनि सां, पंहिंजे मक़सदनि सां, पंहिंजे धरतीअ सां, पंहिंजे माण्हुनि सां फिदाइयत ऐं कमिटमेंट पैदा करण जे लाइ तव्हांखे भिटाईअ जी रहनुमाई हिते हिते हीअ मिले। ज़बरदस्त, तव्हां हिननि 10 उसूलनि खे रहनुमा बणायो, तव्हां भिटाईअ जे मैसेज खे जेको आहे अॻिते वधाए उहो सघो था। अॻिते वधाए सघंदव। तव्हां में अञा तव्हांजी ज़िंदगी वधीक में बि पढ़ण जो बहितरी जेको आहे उहो ईंदी। रुझान पैदा हाँ, थींदो। सही ॻाल्हि आहे। त इन क़िस्म जी जेका आहे बाक़ाइदा सर्वे करे जिते जिते ज़रूरत महसूस कंदासूं उहे किताब तैयार कंदा वेंदासूं। वाह। अञा ताईं इहो सिलसिलो हले थो पियो। माशाल्लाह माशाल्लाह, ज़बरदस्त ऐं ऑल द बेस्ट टू यू। वॾी महिरबानी जो तव्हां पंहिंजो कीमती वक़्तु ॾिनो, तव्हां सां कचहरी कईसीं, ॾाढो सुठो लॻो। थैंक यू डॉक्टर फराह। जाते जाते हम आपसे एक मिली नगमा और सुनना चाहेंगे क्योंकि आज इतने दिनों बाद मतलब आपसे मुलाकात भी हुई है और फिर बीच में ये सारा सीन भी चल रहा था और वीकेंड के बाद आज हमारा पहला प्रोग्राम है, तो मैं चाहूँगी कि हम मिली नगमे ज़्यादा सुने। सर लास्ट में कोई मैसेज ॾियणु चाहींदो? मैसेज किताबनि जे हवाले सां ई ॾींदासूं त किताब जेको आहे उहो इंसान जो भले खां भलो दोस्त आहे। बेशक। किताबनि खां वधीक को भलो दोस्त न आहे ऐं ख़ुदा उनखे इंसान जे मथां वॾो में वॾो इकराम करे ॾिनो आहे। वाक़ई। इन करे किताब खे चिंबड़ी पओ। ही एज ऑफ नॉलेज जेको आहे, एज ऑफ नॉलेज जो ताल्लुक़ किताब सां आहे ऐं उनखे किताबनि मां हासिल करे उनखे पंहिंजे प्रैक्टिकल ज़िंदगीअ में जेको आहे उहो खणी अचो। सभिनी शोबनि जा किताब जेके आहिनि उहे पंहिंजे ॿोलियुनि में तर्जुमो करे तैयार करे पंहिंजे नौजवाननि जी रहनुमाई कयो ऐं नौजवान हिन एज ऑफ नॉलेज में नॉलेज जे हर क़िस्म जे मौज़ूअनि मां फ़ाइदो वठी करे असांजी नई सिंध वॾे सघनि। असांजी जेका हिन वक़्तु सिंध जी सूरत हाल आहे उहा ॾाढी ॾुखाईंदड़ आहे सभिनी हवालनि सां। हिकिड़ी अहिड़ी नई सिंध जेको आहे उहा डेवलप कनि, जेका सिंध जेका आहे उहा ख़ुशहाल हुजे, उहा सिंध जेका आजिपे वारी हुजे, उहा सिंध जेका इंसाफ़ वारी हुजे, उहा सिंध जेका इंसाननि जे लाइ जेको आहे उहो हिकिड़ी वॾी नेमत सां ख़ुदा जीअं मालामाल कयो आहे, उन्हनि सभिनी नेमतुनि जो फ़ाइदो हासिल कंदड़ हुजे। इहो नौजवाननि जे लाइ थैंक यू सो मच सर, थैंक यू। डॉक्टर फराह, आप कोई मैसेज देना चाहेंगी? मैं भी यही कहूँगी कि इंसान जो है वो इंसान से प्यार करे, अपने प्यारों से प्यार करे, अब खुद भी खुश रहे और दूसरों को भी खुश रखे। जियो और जीने दो, मेहरबानी करे। थैंक यू सो मच। इंशाल्लाह तव्हां सां सुभाणे मुलाक़ात कंदासीं। तेसीं ताईं पंहिंजे प्यारनि जो तमामु घणो ख़्यालु रखिजो। मूंखे RBS जी पूरी टीम खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़ जी।